कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। बाल कृष्ण लाल की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। बोलिए श्री रामचरित मानस भगवान की जय। आओ, चित्सार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी दे श्री चरण कमलां दा ध्यान करदे होए, चित्सार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी दे श्री चरण कमलां दा ध्यान करदे होए, सारे भगवान दे विराजमान सारे देवी देवतां दे चरणां च प्रणाम करदे होए भगवान दे नाम च प्रवेश करिए। कम्म बंदेआ तेरे मुक्कने नेईं ओ, हां मुक्कने नेईं ओ। कम्म बंदेआ तेरे मुक्कने नेईं ओ, हां मुक्कने नेईं ओ। बंदा मुकदा मुकदा मुक्की हो गया। पिंजरा निमाना रही गया, हां रही गया। पंछी उडदा उडदा उड्डी हो गया। कम्म बंदेआ तेरे मुक्कने नेईं ओ, हां मुक्कने नेईं ओ। बंदा मुकदा मुकदा मुक्की हो गया। बंदा मुकदा मुकदा मुक्की हो गया। श्री राधे हरि बोल। जिन्हां बागां दा कोई माली नेईं ओ, कोई मालन नेईं ओ, बाग सुकदा सुकदा सुक्की हो गया। बाग सुकदा सुकदा सुक्की हो गया। पिंजरा निमाना रही गया, हां रही गया। पंछी उडदा उडदा उड्डी हो गया। फिर आगे। जिन्हां मंदरां दा कोई पुजारी नहीं ओ, पूजा पाठ नहीं ओ, मंदर रैंह्दा रैंह्दा रेही हो गया। मंदर रैंह्दा रैंह्दा रेही हो गया। कम्म बंदेआ तेरे मुक्कन नहीं ओ, हां मुक्कन नहीं ओ, बंदा मुकदा मुकदा मुक्की हो गया। श्री राधे हरि बोल। जिन्हां मैह्लां दा कोई राजा नहीं ओ, कोई रानी नहीं ओ, मैह्ल ढैंदा ढैंदा ढेई हो गया। मैह्ल ढैंदा ढैंदा ढेई हो गया। श्री राधे हरि बोल। पिंजरा निभाना रह गया, हां रह गया, पंछी उडदा उडदा उड्डी हो गया। पंछी उडदा उडदा उड्डी हो गया। ये पंछी उडदा उडदा उड्डी हो गया। ये पंछी उडदा उडदा उड्डी हो गया। पंछी उडदा उडदा उड्डी हो गया। बाल कृष्ण लाल की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। जे तू मेहर करे साइयां, जिंद लेखे ला देवां। जे तू मेहर करे साइयां, जिंद लेखे ला देवां। जे तूं अपना कवे साइयां, तेरी जोगन बन जावां। जे तूं मेहर करे साइयां, जिंद लेखे ला देवां। तेरी जोगन बन जावां, तेरी रोगन बन जावां। तेरी जोगन बन जावां, तेरी रोगन बन जावां। जे तूं मेहर करे साइयां, जिंद लेखे ला देवां। दुनिया पछताया हूँ, तकदीर का मारा हूँ। दुनिया पछताया हूँ, तकदीर का मारा हूँ। मेरी उजड़ गई दुनिया, मेरी उजड़ गई दुनिया। मेरी उजड़ गई दुनिया, हरि आके बसा जाओ। जे तूं मेहर करे साइयां, जिंद लेखे ला देवां। तेरी जोगन बन जावां, तेरी रोगन बन जावां। तेरी जोगन बन जावां, तेरी रोगन बन जावां। जे तूं मेहर करे साइयां, जिंद लेखे ला देवां। मेरा 18 वाला ना मोड़े। सतगुरु जे मुँह मोड़े, सतगुरु जे मुँह मोड़े। सतगुरु जे मुँह मोड़े, रो रो के मर जावां। जे तू मेहर करे साइयां, जिंद लेखे ला देवां। जे तू अपना कहे साइयां, तेरी जोगन बन जावां। तेरी जोगन बन जावां, तेरी रोगन बन जावां। जे तू मेहर करे साइयां, जिंद लेखे ला देवां। जे तू मेहर करे साइयां, जिंद लेखे ला देवां। तेरी जोगन बन जावां। तेरी रोगन बन जावां। कि तेरी रोगन बन जावां। कि तेरी रोगन बन जावां। मैंने लाखों के बोल सहे सांवरिया तेरे लिए। मैंने लाखों के बोल सहे सांवरिया तेरे लिए। मैंने लाखों के बोल सहे सांवरिया तेरे लिए। तेरे लिए कान्हा, तेरे लिए। तेरे लिए मोहना, तेरे लिए। मैंने लाखों के बोल सहे सांवरिया तेरे लिए। श्री राधे हरि बोल। गम ना सुहावे। घर अंगना मोहे अब ना सुहावे। तेरे दर्श बिना चैन न आवे। मोहे पागल जमाना कहे, सांवरिया तेरे लिए। मोहे पागल जमाना कहे, सांवरिया तेरे लिए। मैंने लाखों के मोल सहे, मोहिना तेरे लिए। देखी जब से सूरत तुम्हारी, देखी जब से सूरत तुम्हारी, दीवानी हुई शाम दीवानी। दीवानी हुई शाम तुम्हारी। मेरे नैनों से नीर बहे, सांवरिया तेरे लिए। मैंने लाखों के बोल सहे, सांवरिया तेरे लिए। श्री राधे हरि बोल। प्रीत लगा के भूल न जाना। प्रीत लगा के भूल न जाना। जाओ भी तो वापस आना। मेरे चरणों में प्रीति रहे, सांवरिया तेरे लिए। मैंने लाखों के बोल सहे, सांवरिया तेरे लिए। तेरे लिए। मैंने लाखों के बोल सहे, सांवरिया तेरे लिए। मैंने लाखों के बोल सहे, सांवरिया तेरे लिए। सांवरिया तेरे लिए, सांवरिया तेरे लिए, सांवरिया तेरे लिए। बाल कृष्ण लाल की जय। तो बड़े ही भाव दे नाल अस सारे भगवान दा कीर्तन सुना दे हे, भगवान दी कथा। बड़ा सुंदर रामचरित्र मानस दे सुंदर कांड विच लिखे दा, अब मोहि बा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलु नहीं संता। परमात्मा दी कृपा दे बिना राम नहीं लभदे, राम ही नहीं लभदे। राम दे जेह्ड़े प्रेमी होंदे, भगवान दे जेह्ड़े प्रेमी होंदे, ओह् भी नहीं लभदे। बिन हरि कृपा मिलु नहीं संता। भगवान दी कृपा दे बिना ना गुरु लब्भी सकदे ते ना ही ओह् अपने आप गी दस्सी सकदे कुसै गी। कल सुना दे हे, कल महाराज जी आखा दे हे कि भगवान दी मर्जी दे बगैर भगवान गी नहीं दिक्खी सकदे। सच आखा दे हे, ईश्वर दी मर्जी दे बिना ईश्वर गी दिक्खेआ भी नहीं जाई सकदा। जिन्नी देर तक ईश्वर दिव्य चक्षु नहीं दे, उन्नी देर तक अस उस परमात्मा गी भी नहीं दिक्खी सकदे। बड़ा सुंदर इक गांदे, आते न वह घनश्याम जो गुरुदेव के आकार में, आते न वह घनश्याम जो गुरुदेव के आकार में, रहता अंधेरा ही अंधेरा मोह का संसार में, रहता अंधेरा ही अंधेरा मोह का संसार में। जिस समय हनुमान जी लंका च जंदे ऐ ते जिसलै सारी लंका दिखदे ते कोई सज्जन नहीं लभदा उ'नेंगी। लेकिन जिसलै रावण दे मैह्ला च हनुमान जी बाहर निकले ते बाहर दिक्खेआ इक कुटिया बनी दी ते राम राम दी आवाज आवा दी, तुलसी दा बूटा लग्गे दा। आखन लगे, इत्थै कौन सज्जन वास करा दा? इत्थै कौन ऐ जेह्ड़ा सज्जन मित्तर, जेह्ड़ा भगवान दा प्रेमी ऐ, ओह् वास करा दा? इहाँ कहाँ कर सज्जन वासा, लिखे दा रामचरित्र मानस च। बड़ी सुंदर कथा, एह् साढ़े जीवन कन्नै बी रलदी मिलदी कथा ऐ कि अस इन्ने पापी ऐं, इन्ने मूर्ख ऐं, इन्ने नीच ऐं कि अस उस परमात्मा दा कोई जीव ही होवे ते ओह्दे लाग्गे जाने जोगे नेईं। हनुमान जी जिस समें विभीषण जी दी कुटिया च पुजदे ऐ, विभीषण दे मैह्ला च पुजदे ऐ ते केह् दिखदे ऐ? तुलसी दा बूह्टा लग्गे दा ते राम राम जप्पा दे। जिसले राम राम जप्पा दे ते विभीषण गी हनुमान जी ब्राह्मण दा रूप धारण करियै पुछदे कि "बई तू कौन ऐ जेह्ड़ा राम राम जप्पा ना?" ते विभीषण अग्गों केह् आखदा, "तामस तनु कछु साधन नाहीं, प्रीति ना पद सरोज मन माहीं।" उस ब्राह्मण गी आखदा, जेह्ड़ा हनुमान ब्राह्मण बने दा हा, आखदा, "मेरा ते शरीर तामसी ऐ, मैं ते राक्षस कुल च पैदा होए दा, मेरे च ऐसा केह् साधन ऐ कि मैं राम राम जप्पां? ना मेरा कोई कुल अच्छा ऐ, ना मेरा कोई खानदान अच्छा ऐ, ते ना ही भगवान दे राम दे चरणा च मेरी प्रीति ऐ।" उसी प्रकार अस लोग भी ना अच्छे साढ़े कर्म ऐ, ना इन्ने पुण्य ऐ, लेकिन फिर भी जे सानू भगवान दा सत्संग, गुरु महाराज दी शरण लब्भा दी ऐ, ते अस बड़े भागां आह्ले ऐं कि सानू परमात्मा ने मौका दित्ते दा। मेरा तामसी शरीर किसी भी प्रकार का साधन करने योग्य नहीं है और ना ही गुरु के चरणों में मेरी प्रीति है, ना ही राम के चरणों च मेरी प्रीति है। लेकिन जिस समय हनुमान जी अपने असली रूप च बाहर आए, ते विभीषण आखन लगे, "अज्ज मिगी भगवान उप्पर पूरा यकीन होया। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलो नहीं संता।" लेकिन जिसले गुरु रूपी हनुमान जी विभीषण दी जिंदगी च आए, ते विभीषण आखन लगे, "अज्ज मिगी राम उप्पर यकीन होया।" क्यों? क्योंकि उन्हें इक गुरु रूपी अपना कोई चेला भेजेआ भगवान ने, राम जी ने अपना कोई चेला भेजेआ मिगी शरणी लाने वास्ते, मिगी चरणी लाने वास्ते। विभीषण आखदे, "अब मुझे भरोसा हो गया कि भगवान राम की कृपा के बिना संत का संग भी नहीं हो सकता।" एह् सुंदरकांड च चौपाइयां लिखी दियां न। एह् साढ़े जीवन कन्नै रलदी मिलदी ऐ। जिस समें असें भड़का दे हे, गुरु साढ़े जीवन च नहीं आए दे, उस समें अस भी इ'यां पाप करदे हे, पाप पुन्न दा कोई परहेज नहीं हा। लेकिन जिसलै गुरु महाराज जी साढ़े जीवन च आए, फिर भगवान उप्पर होर दृढ़ विश्वास होया कि अब भरोस भा हनुमंता, अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलू नहीं संता। जिसलै राम उप्पर हून यकीन होया कि राम दी कृपा दे बिना, अपनी कृपा दे बिना अपना कोई साथी भी नहीं भेजदा, अपना कोई भगत भी नहीं भेजदा। जो रघुबीर अनुग्रह कीना, तो तुम मोहि दरस हठ दीना। एह् ते राम दी कृपा ऐ, एह् ते राम जी दी कृपा ऐ कि राम जी ने मेरे दरवाजे पर गुरु रूपी हनुमान गी भेजेआ। एह् ते भगवान दी कृपा होवे ते संत भी ओह्दे दरवाजे पर उस समें जंदे ऐ जिस समें भगवान दी अनुकंप कृपा होवे, फिर संतां दा उ'नेंगी संग लभदा। संगत से गुण आत हैं, संगत से गुण जात हैं। लोहा जड़ा जहाज में, पानी में उतर आव। जि'यां पानी दे विच लोहा डुब्बी जंदा, लेकिन जिस वेले ओह् बेड़ी दा संग करदा ऐ ते ओह् लोहा बी पानी दे उप्पर तरदा ऐ। ते अस सारे लोहे ऐं जेह्ड़े संसार च डुब्बे दे ऐं, लेकिन गुरु रूपी चरण कन्नै ऐसे चिपके दे ऐं कि एह् जेह्ड़ी डुब्बने आह्ली बेड़ी ऐ, एह् गुरु दे नाल तरा दी ऐ उप्पर। लोहा जड़ा जहाज में, पानी में उतर आव। कहूँ कवन मैं परम कुलीना, कुत्थे मैं इन्ना कुलीन, विभीषण आखा दे, कुत्थे मैं इन्ना पापी, राक्षस कुला दे विच जन्म लेदा मैं, लेकिन भगवान राम दी मेरे उप्पर किरपा ऐ कि उन गुरु रूपी हनुमान गी मेरे दरवाजे उप्पर भेजेआ। अज्ज मिगी भगवान राम उप्पर पूरा यकीन होया। मैं सोचदा हा कि मेरे दरवाजे उप्पर कदी कोई संत आग, गुरु रूपी कदी कोई संत आग। लेकिन अज्ज मिगी विश्वास होया कि राम जी मेरी भक्ति स्वीकार करा दे न। राम भक्ति स्वीकार नेईं करदे ते ओह् हनुमान गी मेरे वास्ते, भगवान ने हनुमान मेरे वास्ते ही भेजेआ। जि'यां लक्ष्मण दी माता लक्ष्मण गी आखदी, "तुमरे कारण राम वन जाही", कि राम कोई लीला करने वास्ते वन च नहीं जा दे हैन। लक्ष्मण गी लक्ष्मण दी माता आखा दी कि राम तेरे वास्ते वना च जा दे न, तुगी सेवा देने दा मौका देआ दे न, तां करियै ओह् वन दे विच जा दे आ। तुम्ही कारण राम वन जाही, तेरे वास्ते परमात्मा वन च जा दे ऐ ताकि तू ओह्दी सेवा करी सके। एह्दा मतलब एह् ऐ कि राम दी किरपा होवे ते भई संत भी लभदे ऐ, राम दी किरपा नेईं होवे ते संत और सत्संग नेईं लब्भी सकदे। महाराज जी ने पैह्ले दिन गै इन्नी गल्ल बोली ही, "संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय, सुत दारा और लक्ष्मी पापी के भी होय।" पैसे, धियां, पुत्तर ते पापियां दे घर भी बड़े होंदे न, लेकिन संत समागम, संतां दा संग और भगवान दी कथा जेह्ड़ी ऐ, ओह् बिन गुरु कृपा, बिन हरि कृपा, बिना राम दे, बिन गुरु दे हैनी लभदी। मैं पैह्ले ही शब्द एह् गाए हे कि कम्म बंदेआ तेरे मुक्कने नेईं ओ, बंदा मुकदा मुकदा मुक्की हो गया। कम्म ते इंसान दे कदी मुक्कने नेईं ऐ, लेकिन जेह्ड़ा सानू एह् मौका लब्भे दा भगवान दे सत्संग दा, जे अस इब्बी गुआई ओड़गे ते फिर साढ़ा केह् फायदा? फिर साढ़ा केह् फायदा? अज्ज दा दिन भी असें व्यर्थ करी ओड़ेआ। अस सोचने कि सारा कम्म पैह्ले मकाई लैगे ते फिर सत्संग जागे, पर कम्म इंसान दे कदी नहीं मुकदे। बंदा मुकदा मुकदा मुक्की हो गया। इंसान दे कम्म कदी नहीं मुक्की सकदे। इंसान खत्म हो गया, लेकिन इंसान के काम कभी खत्म नहीं हुए। तुम्हारे मरने के बाद भी तुम्हारे काम चलते रहेंगे। तुम यदि काम नहीं करोगे तब भी काम चलता रहेगा, लेकिन कुछ समय राम के लिए निकालो। थोड़ा टाइम जेह्ड़ा परमात्मा वास्ते कड्ढना चाहिदा। पर असें सोचने आं, जागे 2 बजे कथा सुनने वास्ते, हैं, जिसलै लंगरा दा टाइम होई जागा, उसलै जागे। पर परमात्मा आखा दा, कोई लंगरा दे टाइम भी मेरी कथा च आई जाग, मैं उसी भी तारी ओड़ना होन्ना, क्योंकि ओह्दा नाम इक तारनहार भी ऐ। आओ, मैं संत भगवान दे चरणा च प्रार्थना करना, अपनी पवित्र वाणी दे नाल भगवान दा सुंदर श्री हरिनाम संकीर्तन जेह्ड़ा ऐ, ओह् श्रवण कराओ। जय श्री राम। हरि ओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो परं ब्रह्मा। तस्मै श्री गुरुवे नमः। ज्ञानमूलं गुरुर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे। तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। श्रीकृष्णाय वयं नमः। बोलो सच्चिदानंद भगवान की, उमापति महादेव की जय, सतगुरुदेव भगवान की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। मोहे भाग आ बंसी वाला, बई लुटते कौन है? जो प्रेम करते हैं। आप क्रोध से किसी को भी वश नहीं कर सकते। इसी प्रकार से हमारे भगवान भी प्रेम की मूर्ति है, और जिसको प्रेम से देख लेता है, बस उसका दिल ले लेता है। तो बड़ा सुंदर गोपियों का भाव है। आप मीठा बन करके किसी से कुछ भी करा लो, मुस्कुरा के, हंस के, प्यार से, और यदि क्रोध से कराना चाहोगे कोई काम तो कुछ नहीं होगा। इसलिए बड़ा सुंदर गोपियों का भाव है कि मुझे वो बांके बिहारी इतना सुंदर लगते हैं, इतनी सुंदर उनकी मुस्कान है। वो प्रेम की मूर्ति है, क्योंकि वो प्रेम से सबको देखते हैं। मोहे भाग आ बंसी वाला, बन गई जोगनिया। बनी मैं जोगनिया। जोगी माने उसको अंदर बसाना, उससे प्यार करना, उसका चिंतन करना हर बार, उसके चरणों में प्रीत लगाना। जोगी वो थोड़ी है जो घर बार छोड़ता है। जोगी जिसने मन में प्रभु को बसा लिया, असली जोगी वो। तो सारे गाएंगे मेरे साथ, आप भी साधु हैं। भगवान कहते, "मैं तो तेरे भाव को देखता हूं, मैं तो तेरे प्यार को देखता हूं।" मोहे भाग आ बंसी वाला, मोहे भाग आ बंसी वाला, मैं बन गई जोगनिया, बनी मैं जोगनिया, बन गई जोगनिया, बनी मैं जोगनिया। मोहे भा गया बंसी वाला, मोहे भा गया बंसी वाला, बन गई जोगनिया, बन गई जोगनिया। ओ काली कमली वाला, ओ काली कमली वाला, बन गई जोगनिया, बन गई जोगनिया, बन गई जोगनिया। मोहे भा गया बंसी वाला, मोहे भा गया बंसी वाला, बन गई जोगनिया, हो, बन गई जोगनिया, मैं जोगनिया, बनी मैं जोगनिया। श्री राधे। श्री राधे, हरि बोल। श्री राधे। मुस्कान मीठा बाकी अदाएं, मुस्कान मीठा बाकी अदाएं, नैनों से जादू तीर चलाए, नैनों से जादू तीर चलाए। ओ जो माखन खाने वाला, ओ जो माखन खाने वाला, बन गई जोगनिया, बनी मैं जोगनिया, बनी मैं जोगनिया। वो माखन खाने वाला, वो माखन खाने वाला, बन गई जोगनिया, बनी मैं जोगनिया, बनी मैं जोगनिया। मोहे भा गया बंसी वाला, मोहे भा गया बंसी वाला, बन गई जोगनिया, ओ बन गई जोगनिया। श्री राधे, हरि बोल। शिवाला, बनी गई जोगनिया, बनी मैं जोगनिया। श्री राधे। केसरिया श्याम तिलक लगाए, केसरिया श्याम तिलक लगाए, शोभा मुकुट की बरनी न जाए, शोभा मुकुट की बरनी न जाए। केसरिया श्याम तिलक लगाए, शोभा मुकुट की बरनी न जाए। गो नंद का लाला, लहरी ओ नंद का लाला, बन गई जोगनिया, मैं जोगनिया, मैं जोगनिया। मोहे भा गया बंसी वाला, मोहे भा गया बंसी वाला, बन गई जोगनिया, बनी मैं जोगनिया, बन गई जोगनिया, बनी मैं जोगनिया। श्री राधे। हरि बोल श्री राधे। बोल श्री वृंदावन लाल की जय। जन्म मृत्यु जरा व्याधि दुख दोषानुदर्शनम्। इस जगत में सुखी और दुखी होने के दोनों मार्ग हैं। सुख होने का मार्ग क्या है? कि भक्ति मार्ग, ज्ञान मार्ग। जिन हृदय में भक्ति है, भगवान के प्रति प्रेम है, श्रद्धा है, वो सुखी है। मीरा जी को भली भांति पता है कि सब मेरे बैरी विरोधी हो गए, लेकिन भक्ति नहीं छोड़ी। इसलिए कहते, भक्ति करे कोई शूरमा। भक्ति सभी लोग नहीं कर सकते। और महाराज जी परसों सुना रहे थे, रानी जाली भगवान की भक्ति कितनी करती थी। रानी जाली राजरानी थी, लेकिन सत्संग में जब आती थी तो अपने राजमहल के दरवाजे भी नहीं बंद करती थी। भक्ति और ज्ञान, भक्त ज्ञानी हो सकता है। जो भक्त है उसको ज्ञान है, तभी वो भक्ति करता है। गोपियों ने कोई पीएचडी नहीं करी थी, लेकिन इतना प्रेम भगवान से करती थी, इतना प्रेम करती थी कि उद्धव का ज्ञान गोपियों के आगे फेल हो गया। इसलिए सुखी होने के दो रास्ते हैं, भक्ति और ज्ञान। जाली रानी गुरु रविदास महाराज के सत्संग में जाती थी रोज, और अपने गेट के दरवाजे भी नहीं बंद करती थी। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ ओंकार मंगलम, गुरु मंगलम, गुरुवार मंगलम, गुरुदेव शरणागतम गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू देख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू देख लैण, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। गुरां दी सूरत रब दी मूरत, गुरां दी सूरत रब दी मूरत। रब दा ए स्वरूप मैनू वेख लैण दे। रब दा ए स्वरूप मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सत आया मैनू देख लैण दे। झूठे सतगुरु चरण टिका दे, डुबदे पत्थर भीतर जांदे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भीतर जांदे। एह् तां तारण वाला आया मैनू वेख लैण दे। एह् तां तारण वाला आया मैनू वेख लैण दे। गुरां दी महिमा गाई न जावे, गुरां दी महिमा गाई न जावे। त्रिलोकी इत्थे झुक जाए। रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैण दे। रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। हरि ओम नारायण, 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 हरि ओम नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सार। बरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चार। सियावर रामचंद्र मेरे प्रभु राम सीताराम। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार। सियावर राम जय जय राम। हे प्रभु राम सीताराम। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। जय सिया राम बोलो जय सिया राम। राम दूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। जय सिया राम बोलो जय सिया राम। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। जय सिया राम बोलो जय सिया राम। कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। जय सिया राम बोलो जय सिया राम। हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ साजे। जय सिया राम बोलो जय सिया राम। शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। जय सिया राम बोलो जय सिया राम। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिवे को आतुर। जय सिया राम बोलो जय सिया राम। प्रभु चरित्र सुनिवे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। जय सिया राम बोलो जय सिया राम। सूक्ष्म रूप धरि सिंह दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। जय सिया राम बोलो जय सिया राम। दीन रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे। जय सिया राम बोलो जय सिया राम। लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हर्ष उर लाए। जय सिया राम बोलो जय सिया राम। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई। जय सिया राम बोलो जय सिया राम। सहस बदन तुम जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे। जय सिया राम बोलो जय सिया राम। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा। जय सिया राम बोलो जय सिया राम। जम कुबेर दिगपाल यहाँ ते, कवि कोविद कहि सके कहाँ ते। जय सिया राम बोलो जय सिया राम। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा। जय सिया राम बोलो जय सिया राम। तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना। जय सिया राम बोलो जय सिया राम। जुग सहस्त्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। जय सिया राम। बोलो जय सिया राम। प्रभु मुद्रिका मिलि मुख माही, जलधि लांघ गए अचरज नाहीं। जय सिया राम, बोलो जय सिया राम। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। जय सिया राम, बोलो जय सिया राम। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाँकते काँपे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। हे नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। चारों युग परताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुम्हरे भजन राम को भावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। अंत काल रघुबरपुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। और देवता चित्त न धरे, हनुमत से सर्व सुख करे। जय सिया राम, जय जय सिया राम। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाईं। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जे सत बार पाठ कर कोई, छूटे बंदी महासुख होई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जो जे पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय मह डेरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। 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 पवन तनय संकट हरण, मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित, हृदय बसो सुरभूप। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीता राम। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अधर बिहारी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। पवन सुत हनुमान जी महाराज। शंकर भगवान की जय। गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। जदु याद हारा माली तेरी आई, जदों याद मुरली वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां च रोना पै गया वे। जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां च रोना पै गया। जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। जय हो। हरि बोल। हरि बोल। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताए, रोंदियां अखां तैनूं तरस नहीं आया ਏ, रोंदियां अखां तैनूं तरस नहीं आया ਏ, रोंदियां अखां तैनूं तरस नहीं आया ਏ। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ਏ, रोंदियां अखां तैनूं तरस नहीं आया ਏ, रोंदियां अखां तैनूं तरस नहीं आया ਏ। सानूं भुल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई, सानूं भुल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। अखियां च रोना पै गया। जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। ओ भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां च रोना पै गया। जय हो। मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों। पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों। पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों। पैदा भी नहीं करदा। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों। पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों। पैदा भी नहीं करदा। सानूं भुੱल जान वालेआ वे डाडी, अज्ज तूं विछोड़े वल लाई। सानूं भुੱल जान वालेआ वे डाडी, अज्ज तूं विछोड़े वल लाई। अखियां चों रोना पै गया। जदों याद हर वेले तेरी आई। अखियां चों रोना पै गया। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल। दमदे दी फिर अग्ग विच फूकनी, साडे नाल वैर वांगे। साडे नाल वैर वांगे। साडे नाल वैर वांगे। हर दमदे दी फिर अग्ग विच फूकनी, साडे नाल वैर वांगे। साडे नाल वैर वांगे। सानूं भुੱल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। सानूं भुੱਲ जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। अखियां चों रोना पै गया, जदों याद हर वेले तेरी आई। अखियां चों रोना पै गया। बोलो शंकर भगवान की जय। सर्व संतों की जय। तो माता सती अपने पिता दक्ष दे यज्ञ विच बगैर सद्दे गई। बगैर बुलाए। हालांकि शंकर भगवान ने आखेआ कि देवी, बिना बुलाए नेईं जाना चाहिदा। अगर बगैर बुलाए बंदा जाए ते उसदा अपमान होंदा। अपमान जेह्ड़ा ओह् मौती कोलू भैड़ा होंदा, बेइज्जती मौत कोलू भैड़ी होंदी। पर शिव जी ने बथेरा समझाया, पर माता सती बगैर सद्दे अपने पिता दे जग च गेई। दक्ष सती दा पिता हा पैह्ले जन्म च। और दक्ष जेह्ड़ा एह्दा कंखल बड़ा बड्डा यज्ञ करा दा। अज्ज बी तुस कंखल गंगा दे किनारे जाओ ते उत्थै दक्ष दा मंदर बने, जिसी दक्षेश्वर भगवान आखदे। उस गंगा दे किनारे दक्ष दी नगरी ही और उत्थै ओह् यज्ञ करा दे। उस यज्ञ दा केह् फायदा जिस यज्ञ विच कुसै गी सताया जाए? उस पूजा दा केह् फायदा जेह्ड़ी पूजा दूए गी दुख देने लेई कीती जाए? उस पूजा दा फल इंसान गी उल्ट मिलदा। पूजा ओह् होंदी जेह्दे बिच मन, वचन, कर्म करियै कुसै गी कलेश नेईं होंदे, ओह् पूजा परमात्मा गी शैल लगदी। जिस पूजा दे बिच अस कुसै गी कश्ट देचै, ओह् पूजा च सानूं फल नेईं लभदा, खर्चा होई जंदा। दक्ष पूजा करा दा भगवान दी, यज्ञ करा दा, यज्ञ पूजा होंदी। लेकिन पूजा इसलेई नहीं करा दा कि मेरा कल्याण होवे जां कुसै दा कल्याण होवे। पूजा इसलेई करा दा कि शिव जी गी ख'ल्ल लानी। दिक्खो, पैसे दा किन्ना घमंड होई जंदा बंदे गी कि माया बंदे गी इन्ना अन्ना करी ओड़दी कि ओह् भगवान दा बी बरोध करी लेई पौंदा। भगवान कन्नै बी टक्कर लैन लगी पौंदा। इन्ना घमंडी कुसै मौके इंसान होई जंदा। ते फिर ओह् घमंड इंसान गी सब कुछ खोई लैंदा बंदे कोल। सती दा पिता यज्ञ ते करा दा ऐ, पर शिव जी गी ख'ल्ल लाने लेई यज्ञ करा दा, शिव जी दा अपमान करने वास्ते यज्ञ करा दा। केह् फायदा उस यज्ञ दा? विष्णु यज्ञ करा दा। ते विष्णु भगवान ने खुद आखे दा कि शिव द्रोही मम दास कहावा, वो नर सपने में नहीं आवा। आखा दे कि जेह्ड़ा शिव जी कन्नै ध्रोह करदा ऐ, ओह् सपने च बी मेरी पूजा, कोई फायदा नहीं मेरी पूजा दा। तो उस्सा समें भगवान शंकर दे समझाने दे प्रति भी इतनी थोड़ी करी। मक्खियां बई स्याल बी नहीं मरा दियां। अग्गें स्याल मक्खी नहीं होंदी, ते हून स्याल बी मक्खियां नहीं जंदियां। एह् मक्खी मच्छर कि'यां बधदा? पाप कन्नै। जिन्ना जिन्ना पाप बद्ध होग, एह् चीजां मतियां होङन। इक इक फुहारा थुआढ़े उप्पर बी I जाए। तो मैं सना रहा था, माता सती जिसले दक्ष दे यज्ञ च गई, अपने पिता दे यज्ञ च, बगैर सद्दे, बगैर बुलाए नहीं जाना चाहिए, पर गई। शिव जी ने शिव जी ने 10,000 गण सती दे कन्नै फौज भेजी। सती पुच्छा दी, "भगवान, इन्नी फौज में केह् करनी? जे कुसै ने मिगी बुलाना होग ते तां बी निं बुलाना, इन्ने बंदें गी कु'न रुट्टी खलाग? 10,000 बंदा कन्नै फौज जा दी सती दे कन्नै।" शिव जी आखा दे, "खरी होंदी फौज, बाडीगार्ड खरे होंदे।" क्योंकि शिव जी गी पता हा कि उत्थे लड़ाई लग्गनी, शिव जी जानी जान। लेकिन सती गी थोड़े इस चीज दा पता हा। सती कन्नै 10,000 गण शिव जी ने भेजेआ। अग्गें दक्ष जग करा दा, बड़े बड़े ऋषि मुनि बैठे दे, बड़े सारे देवता जग च आए दे, सारे पर्वत, सारियां नदियां, सारे समुंदर मूर्तिमान होइयै दक्ष दे जग च आए, क्योंकि बड्डा बंदा हा ना। तो मैं सना रहा, उस्सा समय स्वाहा स्वाहा होआ दा, बड़े ऋषि मुनि ब्राह्मण वेद मंत्रें दा उच्चारण करा दे। अस बी एह्कड़ी पूजा निं करचै, कुसा गी ख'ल्ल लाने लेई, कुसा गी कश्ट देने लेई, समझ लैना कि इस पूजा दा फल निं मिलदा, दक्ष गी निं मिलेआ, खर्चा होई गेआ पूरा, पैसे खर्च होई गे, समां बर्बाद गेआ, पर फल कक्ख निं लब्भा। असें सोचना ऐ कि अस एह्कड़ी पूजा निं करचै, ते ऐसी पूजा करचै जेह्दे कन्नै म्हल्ले आह्लें गी धूं देई ओड़चै, कुसै गी कश्ट होऐ। पूजा करनी ते लोकें गी पुच्छी लैना कि साढ़ी पूजा कन्नै तुसें गी कश्ट ते निं होआ दा ऐ? जे कोई एह् गल्ल आखदा ऐ कि कश्ट होआ दा ऐ, ते बाह्र आह्ले धूते बंद करी ओड़ो। कोई नेईं सुनना चांह्दा ते लोड़ केह् ऐ उसी सताइयै? इस करियै मैं सना दा हा, सती जिसले जग बिच गेई ते बड़े बड़े रिश्तेदार कट्ठे होए दे, गेई ते बड़ी चाऽ कन्नै बेचारी, ते माता पिता दे घर जा दियां, पता निं किन्ने मिगी हार पौने, किन्ना मेरा मान सम्मान होना। जदुआं दा सती ने राम कथा दा नरादर कीते दा हा, अदुआं दी सती दी थाएं थाएं बेइज्जती होंदी। मान उसले गै इंसान गी मिलदा ऐ जिसले बंदा भगवान दा मान करदा ऐ। अस भगवान दी कथा दा मान करगे, भगवान दा मान करगे ते सानू बी मिलग। जिसले सती जग बिच गेई ते दक्ष ने दिक्खेआ कि मेरी कुड़ी आई ऐ। दक्ष ने आखेआ भी खबरदार कुसै ने इसी बुलाया, इसी कुसै ने नहीं बुलाना। की नहीं बुलाना? कि शिव जी कन्नै दक्ष जेह्ड़ा ओह् नफरत करदा। ते शिव जी पिच्छे अपनी कुड़ी कन्नै भी नफरत करन लगी पे। शिव जी जुआई। बेचारी दौड़ी आंदी गले मिलने वास्ते, कोई भी उसी अपने गले नहीं लांदा। भैनें कोल जंदी, भैनां भी नहीं गले लांदी। सारे रिश्तेदारें गी मिलन लगदी, कोई भी उसी चज्जा दा नहीं मिलदा। दुखी होई, सोचन लगी, नहीं आना चाहिए। मेरा पति आखदा हा कि बगैर सद्दे मत जाओ, बगैर बुलाए मत जाओ, कदर नहीं होंदी, पर मी आई, सच्चें गै मिगी कोई बुला दा गै नेईं। तुस कुसै दे घर ब्याह चली जाओ, कोई तुसें मूंह गै निं लाए, ते फिर बंदा पछतांदा भई मिगी नेईं आना चाहिदा। सती आखा दी, "ऐवें आई।" दौड़दी गेई, अपने पिता गी गले लग्गन लगी। पिता ने गले लग्गने कोलू पैह्ले आखेआ कि दूर रहो, ओह् ते निं आया जेह्ड़ा नंग दड़ंग तेरे कन्नै ब्होए दा, जेह्ड़ा शमशान घाट च रौंह्दा, भूतें प्रेतें दा सरदार, हर समें, ओह् ते निं कुतै आई गेआ तेरे कन्नै? जिसलै सती दी सुनेआ कि मेरे पति दी निंदेआ, शिव जी दी निंदेआ, जिस शिव जी गी लोक महादेव आखदे, जिस शिव जी गी राम बी पूजा दा, कृष्ण बी पूजा दा, पूरा संसार पूजा दा, एह् मेरा पिता इन्ना घमंडी होई गेआ कि उसी भूतें प्रेतें दा सरदार आखा, उसी पागल आखा। मेरे पिता गी घमंड होई पैसे दा। एह् कि'यां पहचाने मेरे पति गी? ओह् ते भगवान ऐ, ओह् ते महादेव ऐ। ओह्दे बगैरा ते कोई बी कार्य सफल नहीं होंदा ऐ। जब तक कुसा पर शिव कृपा नहीं होवे ते कुसा दा बी कारज सफल नहीं होंदा। शिव कृपा दी जरूरत ऐ ते फिर कार्य सफल होंदा। जिसलै कुसा ने नहीं बुलाया, फिर अपनी मां कोल गई ते मां गी लामा दिन्नी आं ते इ'यां इ'यां मेरे कन्नै सारें कीता, पिता ने बी कीता। मां ने गले ते लाया, पर मां बी आखन लगी, "दिक्खेआं कुतै तेरा पिता नहीं दिक्खा दा होऐ।" सती आखन लगी, "मां, मेरा कसूर केह् ऐ? मेरी गलती केह् ऐ कि कोई बी नहीं मिगी बुला दा?" जिसलै बेचारी कुसै ने बी नहीं बुलाया, गेई ते बड़े चाऽ कन्नै ही। जिसलै कुसै ने बी नहीं बुलाया, फिर सोचदी, "मैं चलो उस पासै जन्नी आं जिद्धर सारे देवी देवतें दियां कुर्सियां लग्गी दियां, आसन लग्गे दे। भला मेरे पति दी बी कोई कुर्सी है कि नहीं है? मेरे पति दा बी कोई आसन लग्गे दा कि नहीं लग्गे दा?" जिसलै जग मंडप च जंदी, ब्रह्मा दा आसन, विष्णु दा आसन, इंद्र दा आसन, सारे देवतें दे आसन, लेकिन शिव जी दा कोई आसन नहीं। जिसलै गुरु दा गै अपमान होए, गुरु दा गै आसन नहीं, ते फिर ओह् पूजा कैह्दी ऐ महाराज? शिव जी कोलू बड्डा जगत गुरु कौन होना? शिव जी कोलू बड्डा भगवान कौन होना? महादेव। जिदे स्वांसें च वेद निकले दे, ओह्दा अपमान, केह् पूजा करने दा फायदा? अपनी बेइज्जती होई ते उसी इन्ना गुस्सा नहीं लग्गा, पर जिसलै उन्नै दिक्खेआ कि मेरे पति दा कोई आसन नहीं, मेरे पति दी कोई कुर्सी नहीं है, इस दक्ष पापिया ने मेरे पति गी देवतें चों बाहर कड्ढी ओड़ेआ, उसी भूतें प्रेतें कन्नै मलाई ओड़ेआ। सती ने सोचेआ कि हून में घर वापस नहीं जाना, वापस जांग ते शिव जी ने पुच्छना, "सना, कि'यै लेहा जग होया?" ते में केह् दस्सां? केह् दस्सां कि मेरे पति दा कोई आसन गै नेईं जित्थै, में केह् सनां? में वापस नहीं जाना, में इस दक्ष दे यज्ञ विच मरना, एह्दा जग नहीं पूरा होन देना। ते धी दा मायके घर मरना इक बड़ा बड्डा अपशकुन होंदा। साढ़े शास्त्र ते प्रसिद्ध आखदे कि जिनें घरें दा धियां रोंदियां जान, उत्थै दलिद्रता आना शुरू होई गेई, गरीबी आना शुरू होई गेई। जिनें घरें च धियां रोंदियां जान, उत्थै लक्ष्मी नाराज होई। सती ने सोचेआ भी एह्दे यज्ञ च विघ्न पाना, में एह्दे यज्ञ च मरी जाना आत्महत्या करियै। जेह्ड़ा बंदा भगवान दी कथा नहीं सुनदा, जेह्ड़ा बंदा संतें दा मान सम्मान नहीं करदा, जेह्ड़ा बंदा गुरु दी आज्ञा दा पालन नहीं करदा, उसी आत्महत्या करनी पौंदी। ओह् सारियां गलतियां सती कोल होई दियां। सती दक्ष दे यज्ञ विच आत्महत्या कर लगी, पर आत्महत्या करने कोल पैह्ले श्राप देन लगी। केह् आखन लगी? ओ दक्ष, पिता नहीं आखेआ, दक्ष आखेआ। दक्ष, तू इन्ना घमंडी होई गेआ कि जिसी सारे देवतें च महादेव करियै पुकारेआ जंदा, जेह्ड़ा जगत गुरु ऐ, जिदी पूजा ब्रह्मा, विष्णु, राम, कृष्ण करा दे, तू ओह्दे बगैर जग करा दा, तू ते पखंड करा दा, तू ते लोक दिखावा करा दा, तू जग थोड़े करा दा। जा, मैं तुगी श्राप दिन्नी आं, जिस मुंहा कन्नै तू मेरे पति दी, परमेश्वर दी निंदेआ कीती ऐ, तेरा ओह् सिर कट्टेआ जा, तेरी जग पूजा पूरी नहीं हो, तेरा जग अधूरा रेही जा। जिनें लोकें मेरे पति दी निंदेआ सुनदे होई गड़ाके मारी मारी हस्से हे, उंदे दंद तोड़े जा। जिन्ने दक्ष तेरे यज्ञ विच लोक आए दे न, सारें गी कुछ ना कुछ दंड जरूर मिले। जिस सभा दे विच पूजनीय लोकें दी पूजा नहीं होवे, अपूजनीय गी अग्गे कीता जाए, उस सभा विच एह् हाल होंदा। सुना दे? चाहे कोई घर ऐ ते चाहे कोई सभा ऐ, जिनें घरें विच बजुर्गें दा मान सम्मान नहीं होवे, ओह् घर बर्बाद होई जंदे। जिस ग्रां विच बड्डें दा मान सम्मान नहीं होवे, ओह् ग्रां तबाह होई जंदा। जिस सभा विच बड्डें दा मान सम्मान नहीं होवे, ओह् सभा बर्बाद होई जंदी। रावण दी सभा विच बजुर्गें दा अपमान कीता जंदा हा, तां रावण दी सभा खत्म होई गई। दुर्योधन दी सभा विच बजुर्गें दा अपमान कीता जंदा हा, दुर्योधन दी सभा भी खत्म होई गई। जा, मैं तुगी श्राप दिन्नी आं दक्ष, तेरा जग अधूरा रौह्ग, पूरा नहीं होग। तेरी कीती दी पूजा निष्फल जाग और तुगी दंड मिलेआ जा। इन्नी गल्ल आखिए उस्सा मौके सती अक्खां बंद करिए दक्ष दे जग विच सती होई, प्राण छोड़ी बैठी। प्राण छोड़दे छोड़दे उन्नै अक्खां बंद करिए भगवान गी याद कीता, राम गी याद कीता, हे सीताराम, मेरे कोल गलती होई दी ऐ, मी इक ते थुआड़ी कथा नहीं सुनी, दूआ मी थुआड़े कन्नै छल बल कीता, मिगी माफ करेओ, पर मिगी एह् वरदान देओ कि अगले जन्म च मी फिर शिव जी दी पत्नी बनां, अगले जन्म च मी फिर शिव पत्नी बनां। सती होने कोल पैह्ले भगवान ने यज्ञ च उसी दर्शन दित्ते। राम भगवान प्रकट होई, उन्नै आखेआ, जा देवी, अगले जन्म च तू फिर शिव पत्नी हो, तेरा नाम पार्वती हो। दक्ष दे जग विच सती शरीर छोड़िए हाहाकार मची गेई, हाहाकार मची गेई, त्राही माम, त्राही माम होन लगी पेआ। घर कोई ब्याह जुड़े दा होवे ते धी बेड़े विच मरे ते हाहाकार नहीं मचदा? सारे सोचन लगे, अनर्थ होई गेआ, अनर्थ होई गेआ। जेह्ड़े शिव जी दे गण हे 10,000 कन्नै गेदे, उ'नें मुंगलियां लेइयां ते जिन्ने रिश्तेदार आए दे, उ'नें कुट्टना शुरू करी दित्ता। आए दे हे बेचारे जग खान, ते शैल शैल रुट्टी खाने गी मिलग ते मिलियां मुंगलियां। सारें दे पासे भन्नी दित्ते शिव जी दे गणें। जिसलै सारें गी ओह् मारा दे हे ते इन्ना चिर इ'यै हाल होंदा, जि'नें सभें च, जि'नें घरें बिच कोई स्याने बंदे दी सलाह नेईं चले, उत्थै मुंगलियां चलदियां। उस्सै समें दक्ष गी भृगु ऋषि आखन लगा, जेह्ड़ा जग करा दा हा ब्राह्मण, "महाराज जी, केह् तमाशा दिक्खा दे ओ? उसलै कुस करगे ओ जिसलै शिव जी दे गण सानू सारें गी मारी ओड़ङन, कुस सोचो।" ते भृगु ऋषि जग्गे दा आचार्य हे, तंत्र मंत्र जानदा हा। उन्नै इक आहुति अग्नि च दित्ती, 1000 अग्नि दे पुतले त्यार होई गे। बोलन लगे, "केह् आज्ञा?" उन्नै आखेआ, "जिन्ने शिव जी दे गण आए दे न, सारे फूकी ओड़ो।" इ'यै नेहा जग होआ। महाराज जी, जिन्ने पुतले अग्नि दे, उ'नें शिव जी दा 9000 गण मारी ओड़ेआ। सती ते मारी मारी 9000 गण बी मारेआ। 1000 गण रोंदा करलांदा कलाश उप्पर शिव जी कोल चली। बोले, "बाबा, साढ़ी मां मारी ओड़ी, साढ़े भ्रा मारी ओड़े।" ते शिव जी समाधि दे विच बैठे दे, कोई पता नहीं देन दुनिया दा। उस्सै समें नारद गे कलाश उप्पर। नारद ने भोले बाबा गी जगाया, "प्रभु, तुस समाधि लाइयै बैठे दे ओ, थुआड़ी पत्नी मारी ओड़ी दक्ष ने, थुआड़े 9000 पुत्र गण मारी ओड़े।" जिसलै शिव जी ने सुनेआ कि दक्ष, तू इन्ना घमंडी होई गेआ कि हून तू बिल्कुल गै अनर्थ करन लगी पेआ, इन्ना अभिमान होई गेआ तू। चलो, तू मिगी श्राप दित्ता ते में तेरा श्राप ते लेई लेआ, पर हून एह् थोड़े कि तू भलेआं तंग करन लगी पौना। एह् उस मौके दक्ष ने शिव जी गी श्राप दित्ता हा कि जा, कलयुग विच जेह्ड़े बावे होङन, ओह् सिर्फ नाम मात्र दे रेही जान, मंगने आह्ले होङन, भजन करने आह्ले नहीं होङन। बावे आह्ले उं'दे कपड़े जरूर होङन। एह् दक्ष ने श्राप दित्ता कुसी? शिव जी गी, कि तू बावा बने दा ना, कलयुग विच जेह्ड़े बावे होङन, में श्राप दिन्ना कि ओह् पखंडी होङन। बेस उं'दा बावें आह्ला होग, पर भजन निं होग। कपड़े बावें आह्ले पाइयै फिरङन, इ'यां लोकें दे घरें मंगदे फिरङन। बावें दा अपमान होग। ते शिव जी तां बी चुप रेह्, पर शिव जी दे कोल नंदी बैठे दा हा, शिव जी दा भगत। नंदी ने सोचेआ, बावें गी श्राप लग्गी गेआ, कलयुग च ते साढ़ी कदर गै नहीं होनी। नंदी ने आखेआ, जे कलयुग च बावे पखंडी होई जान, बावें गी कोई नहीं मन्नग, मंगने आह्ले होई जान, ते कलयुग च ब्राह्मण भी सारे पखंडी होई जान, ओह् भी इ'यां मंगने आह्ले गै होग। दौनें दी लड़ाई लग्गी, ब्राह्मणें बावें गी श्राप देई ओड़ेआ, बावें ब्राह्मणें गी श्राप देई ओड़ेआ। ब्राह्मणें आखेआ, कलयुग विच जेह्ड़े बावे होग, दक्ष ब्राह्मण, दिनें ओह् बावें आह्ले कपड़े पाइयै मंगङन ते रातीं उ'ऐ मंगे दे पैसें दियां शराबां पीङन, मास खाङन। कलयुग विच नाम मात्र दे बावे होई जाङन, उं'दा कर्म बावें आह्ला नहीं होना। ते शिव जी दे गणें आखेआ, जे बावे कलयुग च पखंडी होई जाङन, शराबां पीने आह्ले होई जाङन, मास खाने आह्ले होई जाङन, ते कलयुग च ब्राह्मण भी सारे इ'यै नेह् होई जाङन। इ'यां नाम मात्र दे ब्राह्मण रेही जाङन, बाकी ब्राह्मणें आह्ला उं'दा कर्म नहीं होग। उ'नें पता गै निं रौह्ग कि अस ब्राह्मण आं। ब्राह्मणें दे घर जन्म लेइयै बी शराबां पीङन, मास खाङन, अपने धर्म कोलू भ्रिश्ट होई जाङन। दौनें दा सराप इक दूए गी लग्गी गेआ, ओह् अज्ज पूरा होआ दा। सराप अदुआं दा लग्गे दा, पर पूरा कलयुग च होआ। ते अज्ज तुस दिक्खी लैओ, अदुआं दे सराप न लग्गे दे, ब्राह्मणें बावें गी दित्ता ते बावें ब्राह्मणें गी दित्ता। अज्ज पूरा होआ। अज्ज बावें दी हालत दिक्खी लैओ ते दर दर मंगा दे न, ते शामीं उ'ऐ मंगे दियां शराबां पींदे। ते ब्राह्मणें दी हालत बी थुआढ़े सामने ऐ। एह् सराप लग्गे दे। शिव जी गी गुस्सा चढ़ी गेआ, "दक्ष, तूं इन्ना भूए चढ़ी गेआ, जा।" शिव जी ने गुस्से दे विच इक जटा पुट्टी, अपनी जटा पुट्टियै धरती पर छंडियै मारी गुस्से च। 1000 बाह्में आह्ला इक बंदा पैदा होई गेआ। इ'यां बंदा जि'यां समाना कन्नै सिर लग्गा दा, पैर धरती कन्नै ते सिर समाना कन्नै। 1000 ओह्दियां बाह्मां, पुंडी पुंडियां मुस्सां, बड़ा डरावना रूप, जेह्दा नाम वीरभद्र। बोलो वीरभद्र भगवान की। हत्थ जोड़ियै शिव जी अग्गें खड़ोई गेआ, "प्रभु, केह् आज्ञा?" शिव जी ने आखेआ, "दक्ष दे जग विच जा, जिन्ने लोक ओह्दे जग च आए दे ना, फंक्शन ओह्दे च, सारे दियां बाह्मां तोड़ी ओड़, मुंगलियां मारी मारियै बुरा हाल कर, इक बी बंदा उत्थै जींदा निं जाए।" फिर शिव जी ने इक होर प्रगट कीती, काली माता। काली माता ने बड़ा भयंकर रूप, मुंडियें दा हार मूंहां च पाए दा, खप्पर फड़े दा। वीरभद्र गी आखेआ, "इसी बी कन्नै लेई जा।" दोए जने जाओ, जिन्ने दक्ष दे जग च लोक आए दे न, उ'नेंगी जित्ती लैओ। वीरभद्र हाहाकार करदे गे। जिन्ने लोक दक्ष दे जग च आए दे हे, आए हे बेचारे जग खान, पर कुसै दियां बाह्मां टुट्टियां ते कुसै दियां लत्तां टुट्टियां। तां दसदे, उस्सै समें बेगुणें दा जग फिर इ'यै जेहा होंदा। जित्थै बेगुणे लोक होन, उत्थै मुंगली चलनी। ऐवें थोड़े कुसै ने आखे दा गुरमुख ते मनमुख। वीरभद्र ने दक्ष दा इ'यां सिर मरोड़ेआ, मरोड़ियै ते अग्गा च सुआहा करी ओड़ेआ, जेह्ड़ा जग करा दा। सिर गै जग करने आह्ला ते मारी ओड़ेआ ते जग कुत्थुआं होना? जेह्ड़ा भृगु ऋषि शिव जी दी निंदेआ होंदे बड़ा दाढ़ी पर हत्थ मारा दा हा, वीरभद्र ने ओह्दी सारी दाढ़ी गै फूकी ओड़ी, उसी खोदा बनाई ओड़ेआ। इक बंदा होर हा जेह्ड़ा शिव जी दी निंदेआ सुनदे होई बड़े गड़ाके मारी मारी हस्सा दा हा। वीरभद्र ने ओह्दे सारे दंद तोड़ी ओड़े। हाहाकार मची गेई। जिसलै दिक्खेआ कि उ'नें कुसै गी निं छोड़दे, उस्सै मौके ब्रह्मा, सारे ऋषि मुनि कट्ठे होए ते शिव जी कोल आए माफी मंगन कलाश उप्पर। केह् आखा दे, "भोले बाबा, माफ करी ओड़, तू परमात्मा ते अस तेरे बच्चे आं। बच्चें दा कम्म होंदा गलतियां करना ते माता पिता दा कम्म होंदा बख्शना।" ब्रह्मा आखा दा, "हे भोले बाबा, माफ कर, जे जग गै बंद होई गे ते संसार कि'यां चलग?" शिव जी ने आखेआ, "हून तूं आया ते जिसलै दक्ष गी की निं तूं समझाया, जिन्न मिगी जग च बाहर कड्ढेआ?" ब्रह्मा आखा दा, "प्रभु, एह् जेह्ड़ा जीव ऐ ना, इसी फट घमंड आई जंदा ऐ। जिसलै अभिमानी होई जंदा ते इसी अग्गें लभदा कक्ख निं, फिर एह् परमात्मा कन्नै टक्करा लैंदा। प्रभु, थुआड़ा कम्म ऐ बख्शना ते जीव दा कम्म ऐ गलतियां करना। प्रभु बख्शो, एह् जीव आत्मा बेचारा। फिर उन्नै आखेआ, "बोल।" उन्नै आखेआ, "महाराज, राजे गी जींदा करो ते जग होवे।" फिर शिवजी महाराज जग च गे। हून शिवजी गी इ'नें जग च बाहर कड्ढी ओड़े दा। आखा दे देवता निं ऐ, एह् भूते प्रेतें च रौंह्दा ऐ, एह् भूते प्रेतें दा सरदार। शिवजी ने आखेआ, "इक ते तुसें सारे देवते मिलियै मिगी जग चू बाहर कड्ढेआ, मी तां जग होन देना, पैह्ले मिगी जग दा हिस्सा दित्ता जाए।" उस्सा समें सारे शिवजी गी कन्नै लेइयै गे। शिवजी ने आखेआ भी हून मी इसी ओकड़ा सिर ते हैनी लाना, ओकड़ा सिर ते सड़ियै सुआह् होई गेदा। हून इस दक्ष गी मी बक्करे दा सिर लाना, मी बक्करे दा सिर लाइयै इसी जींदा करना। अज्ज बी तुस कनखल जाएओ, उत्थे दक्ष दा मंदर ऐ, उसी बक्करे दा सिर लाए दा शिवजी। शिवजी ने ओह् मरे दा पेदा हा, मुंडी हैनी, ओह्दे उप्पर बक्करे दी मुंडी लाई, महामृत्युंजय दा पाठ कीता। दक्ष जींदा होई, पर सिर बक्करे दा लग्गेआ। फिर दक्ष ने शिवजी दी स्तुति कीती, प्रार्थना कीती, बम बम भोले, बम बम भोले। जिन्ना चिर मनुक्ख रेहा, इन्ना चिर नेईं खोया भगवान दा नाम। जिसलै बक्करा बनेआ ते फिर भगवान दा नाम खोया। बक्करे दा सिर की लाया? श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। नारायण। बक्करे दा सिर की लाया? शिव जी ने इस संसार गी ज्ञान दित्ता कि जिस बंदे दे अंदर मैं होग, अगले जन्म च ओह् बक्करा बनने गी त्यार होई जाए। दक्ष दे अंदर मैं है कि मेरे कोल बड्डा कोई नहीं, ते तां करियै इसी में बक्करे दा सिर लाया। बक्करे दा सिर लाने दी मिसाल एह् ऐ कि जेह्ड़ा बी बंदा मैं मैं करग, ओह् अगले जन्म च बक्करा बनने गी त्यार होई जंदा। अहंकारी बंदा बक्करा बनदा, जेह्ड़ा भले भले मैं एह् कीता, मैं एह् कीता, मैं एह् कीता, समझी लैओ कि बक्करा बनने गी त्यार होआ दा। तां करियै शिव जी ने उसी बक्करे दा सिर लाया। जेह्ड़ा बक्करे दा सिर लाइयै जींदा करी सकदा, ओह् बंदे दा बी लाई सकदा। पर शिव जी ने दुनिया गी समझाया, एह्दे अंदर मैं है ते इसी में बक्करा बनाया, तुस बी मैं मैं करगे ते बक्करा बनने गी त्यार होई जागे। मैं मैं नहीं करना, मैं मैं करने आह्ला बंदा फसी जंदा। फिर शिव जी ने ओह् जग संपूर्ण कीता, ओह्दा दक्ष दा। फैसला एह् कीता सारे देवते कि अज्ज दे बाद च कोई बी बंदा जग करग, उस जग च जेह्ड़ी बची दी समग्री होग, बचे दा जो कुछ होग, ओह् शंकर भगवान दा होग। ओह् कोह्दा होग? शंकर भगवान। एह् फैसला होया उसलै। पूरी देव सभा दे विच ब्रह्मा ने आखेआ, अज्ज दे बाद च कोई बी कोई जग करे, ओह्दी जेह्ड़ी बची दी समग्री होग, ओह् शंकर भगवान दा हिस्सा होग। जग्गें दा बचे दा हिस्सा जेह्ड़ा, ओह् शिव जी दा होंदा। उसी शिव जी दे मंदर लाओ, शिव जी दे नां दा भंडारा करी ओड़ो। जे उस बची दी चीज गी तुस होर जगह लागे ओ ते कमेटियां आपूं बिच्चें लड़ियै टुट्टी जाङन, पक्की गल्ल ऐ। कमेटियां बी टुट्टी जाङन, लड़ाइयां पेई जाङन, क्योंकि ओह् शिव जी दा हिस्सा ऐ। उसलै दा फैसला होया, उसी शिव कार्य विच लाना, शिव जी दे कार्य विच लाना, ओह् शिव जी दा हिस्सा होंदा। फिर शिव जी ने जग संपूर्ण कीता। दक्ष ने फिर शिव जी दी पूजा कीती, बकरे दा सिर लग्गा ते पूजा कीती। जिन्ना चिर बंदा रेहा, इन्ना चिर अड़दा रेहा शिव जी कन्नै। जिसलै बकरा बनेआ ते फिर पूजा कीती। फिर भगवान शंकर खुश होए, उन्नै आखेआ, "जा, अज्ज दे बाद च एह् जेह्ड़ा कनखल मंदर होग, एह् तेरे नांऽ कन्नै मेरा मंदर होग।" बोलो दक्षेश्वर भगवान की जय। अज्ज बी तुस कनखल जागे ओ, उत्थै दक्ष दा मंदर ऐ बड़ा बड्डा, उत्थै सती ने जा अपना शरीर छोड़ेआ। हरिद्वार जाओ ते ओह् जरूर दिक्खना, उत्थै गै लोक अस्थियां परवांदे सती घाट। जिसलै जग पूरा होई गेआ, फिर शिव जी ने अपनी पत्नी गी चुक्केआ, मरी दी, मरी दी पत्नी चुक्की इ'यां, ते मरी दी पत्नी चुक्कियै ते शिव जी पूरे संसार च फिर लगी पे। ओह्दा संस्कार नहीं करा दे। बस चुक्कियै ते उसी फेरदे रौंह्दे ते क्रोध दे विच रौंह्दे। इक दिन विष्णु भगवान गी सारे देवतें आखेआ, "महाराज जी, जिन्ना चिर सती दा शरीर ऐ ना, इन्ना चिर शिव जी दा क्रोध शांत नहीं होना। ते जे शिव जी कुतै ज्यादा क्रोध आया ते कुतै प्रलय गै नहीं करी ओड़े, सारी दुनिया गी तबाह गै नहीं करी ओड़े। इस च कुसै चाल्ली सती दा शरीर जेह्ड़ा, एह् शांत करो।" उसलै विष्णु भगवान ने सुदर्शन चक्र लेआ ते सती दे शरीर दे टुकड़े टुकड़े कीते। विष्णु भगवान ने सुदर्शन चक्र कन्नै सती दे मरे दे शरीर दे 51 टुकड़े कीते। किन्ने? 51 टुकड़े, 51। जित्थे जित्थे शिव जी सती दा शरीर लेइयै फिरा दे हे आकाश उप्पर, विष्णु भगवान ओह्दे टुकड़े करा दे हे। जित्थे जित्थे सती दे अंग पौंदे गे, उत्थे गै देवियां प्रकट होंदियां गेइयां। उत्थे गै 51 शक्ति पीठ बने। जित्थे सती दी जीभ डिग्गी, ओह् ज्वाला माता बनी गेई। बोलो ज्वाला मैया की जय। जित्थे सती दी खोपड़ी डिग्गी, ओह् चमंडा माता बनी गेई। बोलो चमंडा मैया की जय। जित्थे सती दे चरण डिग्गे, ओह् चिंतपूर्णी बनी गेई। सारियां तुस दिक्खो हिमाचल च, जित्थे सती दा मस्तक डिग्गा, ओह् वैष्णो देवी बनी गेई। जित्थे जित्थे सती दे अंग डिग्गा दे, उत्थे उत्थे देवियां प्रकट होंदियां जा। 51 शक्ति पीठ न सारे, ते 51 गै उसलै सती दे टुकड़े होए। फिर जाइयै शिव जी दा क्रोध शांत होया। फिर शिव जी ने सोचेआ, "हुन मेरा घर बर्बाद होई गेआ, घर आह्ली मरी गेई ऐ, हुन मेरा कोई अग्गें नहीं, कोई पिच्छें नहीं।" शिव जी फिर लोकें गी लब्भना बंद करी बैठे। शिव जी फिर नंग दड़ंग फिर लगी पे, सुआह मली लैनी शरीर गी, मोह गै नहीं रेहा दुनिया दे, शरीरा गी सुआह मली लैनी, सुआह मलियै ते नंग दड़ंग फिरदे रौह्ना, नंगे गै फिरदे रौह्ना, सप्पी सप्पियै रौह्ना। आखदे उसलै शिव जी काक भुसुंड जी दे आश्रम च कथा सुनने लगे, पक्षी दा रूप धारी। कथा कन्नै बंदे गी संतोष मिलदा, शांति मिलदी। कथा बंदे गी सुख दिंदी। उद्धरा उ'ऐ सती दूए जन्म बिच पार्वती बनी। राजे हिमाचल दे घर दूए जन्म च माता जगदम्बा सती ने अवतार लिया। राजा हिमाचल जेह्ड़ा हा ना, उन्न बड़ी तपस्या कीती वैष्णो देवी, अष्टभुजा देवी, बड़ी तपस्या कीती। उस दी तपस्या पर इक दिन जगदम्बा मां शेर पर बेहियै प्रगट होई। "राजा, तू मेरी बड़ी तपस्या कीती ऐ, कोई वरदान मंग।" ते राजे हिमाचल ने आखेआ, "हे जग जननी मां, तू मेरे घर पुत्री बनी आ, मेरा बी यश दुनिया दे विच फैला।" उन्नै आखेआ, "जा, में तेरे घर पुत्री बनी आऊं।" उ'ऐ जगदम्बा राजे हिमाचल दे घर पार्वती दे रूप च अवतार लेआ। बोलो जगदम्बा मैया पार्वती की जय। राजे हिमाचल दे घर पार्वती ने अवतार लेआ। उ'ऐ जेह्ड़ी सती दक्ष जग च भस्म होई दी ही ना, पार्वती बनियै। हून पार्वती जेह्ड़ी, ओह् जन्म जन्म शिव जी दी पत्नी ही। शिव जी जमदे गै चुप रौंह्दी ही, गौरां बनियै आई। इक दिन कुतै फिरदे फिरदे देव ऋषि नारद आए ते अग्गें राजे हिमाचल ने नारद गी बुलाया। इन्ने चिरै गी पार्वती खेलदी खेलदी अपने पिता दी गोदी च आई गेई। ते नारद गी पता हा कि एह्दे घर जगदम्बा ने अवतार लेदा, जग जननी ने अवतार लेदा। उस्सै मौके राजे हिमाचल ने नारद गी पुच्छेआ, "महाराज जी, दिक्खो हां, मेरे घर कन्या ने अवतार लेदा। जदूं दी एह् कन्या जम्मी दी ना, मेरा घर हरा भरा होई गेदा। मेरे घरा च कुसै चीज दी कमी निं रेही। जदुआं दी कन्या मेरे घर आई दी ऐ, मैं मालो माल होई गेई।" नारद ने जिसलै दिक्खेआ, ओहो, एह् ते जगदम्बा, एह् ते साक्षात जगदम्बा अवतार ऐ। राजा हिमाचल आखना, "महाराज, एह्दा हत्थ दिक्खो, एह्दे कर्में च सुख है नहीं।" जिसलै नारद ने पार्वती दा हत्थ दिक्खेआ, उन्नै आखेआ, "राजा, इस कन्या ने तेरा नां दुनिया दे विच अमर करना। पर इक चीज ऐ कि जन्म जन्म शिव जी दी पत्नी ऐ, एह् शिव जी कोलू कदें अलग नहीं होंदी। पिछले जन्म च भी एह् शिव पत्नी ही ते दक्ष दे घर पैदा होई दी ही, उन्नै अपमान कीता ते हून तेरे घर आई ऐ। पर एह् ऐ कि इसी जेह्ड़ा पति मिलना ना, ओह् अनंग, दड़ंग, योगी, कोई घर नहीं, कोई घराट नहीं, कोई माता नहीं, कोई पिता नहीं, कोई भ्रा नहीं।" जिसलै सारियां गल्लां दस्सियां ते उस्सै मौके राजा दुखी होई गेआ कि मेरी कुड़ी इन्ने लाड प्यार कन्नै मी पाली, ते ब्याह एह्दा कुत्थै होना जेह्दा कोई घर घराट गै नहीं, जेह्दा कोई माता पिता गै नहीं। पर नारद ने आखेआ कि एह् सारे गुण शिव जी च न। जे कदें तेरी कुड़ी गी शिव जी पति मिली जाए ते सारे अवगुण भी गुण बनी जंदे न, क्योंकि शिव जी भगवान। ते पार्वती सुना दी ही। जिसलै उन्नै आखेआ, "शिव जी?" उन्नै आखेआ, "गुरु जी, फिर मिगी मंत्र देई जाओ शिव जी दा।" उस्सै मौके नारद ने पार्वती गी मंत्र देई ओड़ेआ। पार्वती ने गुरु मंत्र लेआ ते बस अपने माता पिता गी आखन लगी, "मैं हून घर नहीं रौह्ना।" 7 साल दी पार्वती तपस्या करने लेई चली गई। माता पिता समझा दे, "बेटी, अजे तू बच्ची ऐ, अजे तू होना, जीना, पढ़ना, लिखना।" उन्नै आखेआ, "नेईं, मेरे लेई इक्को लक्ष्य ऐ, शिव प्राप्ति।" तो पार्वती उसलै तपस्या करने वास्ते इक घोर जंगल च उठी गेई। बस नमः शिवाय, नमः शिवाय करदी 3000 साल पार्वती ने सुक्के पत्ते खाइयै तपस्या की। ऐसी घोर तपस्या की, शिव जी गी पाने वास्ते इन्नी कठिन तपस्या करा दी। बस सोह्ने सोह्ने फुल्लें दे हार परोई परोइयै शिव जी दे पांदी रौंह्दी, शिवलिंग दी पूजा करदी, दुद्ध चढ़ांदी, गंगा जल चढ़ांदी, सारी दिन शिव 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 जपदी रौंह्दी। आस्ता आस्ता उन्न पत्ते खाना बी छोड़ी ओड़े, बस हवा गै पींदी ही ते मंत्र जपदी ही। महाराज, सारे लोक हिल्ली गे, पार्वती दी तपस्या करियै ब्रह्म लोक, विष्णु लोक सब कंबेआ, इन्नी कठिन तपस्या करा दी। उद्धर इक तारकासुर नां दा राक्षस है, जिन्न देवतें कोलों स्वर्ग खोही लेआ, हाहाकार मचाई ओड़ी। सारे देवते रोंदे रोंदे इक दिन ब्रह्मा कोल गे, "पिता, इस राक्षसा ने साढ़े कोल घर घराट खोही ले न।" राक्षसें दा कम्म होंदा खोना ते देवतें दा कम्म होंदा देना। अज्ज बी जेह्ड़ा कुसा कोलों हिस्सा खोआ दा, ओह् राक्षस ऐ। सिर्फ उप्परा मनुक्ख ऐ, पर है राक्षस। राक्षसें दा कम्म होंदा खोना, देवतें दा कम्म होंदा देना। जे अज्ज तुस कुसै गी देने दी भावना रक्खा दे ओ, ते तुस देवता ओ। जे खोने दी भावना रक्खा दे ओ, ते तुस राक्षस ओ। जेह्ड़ा पैह्ले जमाने च एह् होंदा हा कि जेह्ड़े राक्षस होंदे हे, उं'दे सिंग निकली जंदे हे। तुसें कुंभकर्ण दे दिक्खे होने रामायण च सिंग, महिषासुर दे सिंग हे। जेह्ड़े पैह्ले जमाने च राक्षस होंदे हे, उं'दे सिंग निकली जंदे हे, पनछोई जंदे हे कि राक्षस न। पर खरा करी ओड़े दा भगवान ने, जेह्ड़ा अज्जकल सिंग नहीं निकलदे, नेईं ते खरे साढ़े सारें दे निकले दे होंदे। खरा सिंगें आह्ला रवाज खत्म करी ओड़े दा। अज्जकल पता नहीं लगदा, उप्परा बंदा बड़ा सैल लगदा ते अंदरा हून ओह्दे कर्म उप्परा पता लगदा कि राक्षस ऐ। जेह्ड़ा खोने दी भावना रक्खे, ओह् राक्षस होंदा। तारकासुर ने देवतें कोलों स्वर्ग खोही लेआ। ओह् बेचारे दर दर खज्जल होआ दे हे। ब्रह्मा गी आखा दे, "इस राक्षस ने बड़ा आतंक मचाया, साढ़े कोल घर खोही ले।" उस्सै समें ब्रह्मा ने आखेआ, "भई इसी ते वरदान ऐ, एह्दी मौत शिव जी दे पुत्तरा हत्थें होनी।" इन्न वरदान मंगे दा ऐ कि मेरी मौत अव्वल ते होवे गै नेईं, ते जे होवे ते शिव जी दे पुत्तरा हत्थें मेरी मौत होवे। ते शिव जी दा ब्याह गै नेईं ते पुत्तर कुत्थों होना? ते इन्न मरना निं ऐ। हून शिव जी दा कुतै ब्याह होग ते फिर ओह्दे पुत्तर होग ते फिर एह् मरग। ते ब्रह्मा ने आखेआ, "तुस देवता ओ, कुतै शिव जी गी तुप्पो, कुतै कुत्थै ऐ?" जदुआं दी ओह्दी घरै आह्ली पूरी होई गेदी ना, ओह् लभदा गै निं कुसै गी। पता निं केह्ड़ियें गुफें च कुतै बड़े दा। ते पैह्ले उस शिव जी गी तुप्पो, फिर ओह्दा कुसै चाल्ली ब्याह कराओ, ते फिर जाइयै राक्षस मरना ई, नेईं ते जिन्ना चिर एह् जींदा रेहा, इन्ने धोड़ी सुख निं लब्भना। उद्धरा पार्वती तपस्या करा दी शिव जी गी पाने वास्ते, ते शिव जी बरागी, पता गै नेईं कुत्थै रौंह्दा, कुत्थै नेईं। जदुआं दी घरै आह्ली मरी गेदी, अदुआं दा मता खु'ल्ल मखु'ल्ला होई गेदा। दर्शन गै नेईं कुसै गी होंदे भोले बाबा दे। आखदे उद्धरा पार्वती ने घोर तपस्या शुरू करी ओड़ी शिव जी गी पाने वास्ते, ब्याह करने वास्ते। उद्धरा शिव जी दी खबर कोई नहीं, कुत्थै ऐ। उस्सा मौके सारे देवता कट्ठे होए, ब्रह्मा कोल गए। तो ब्रह्मा ने उस्सा समें सोचेआ कि शिव जी दे मनदा गै नहीं ब्याह, ते शिव जी कोल राम गी भेजेआ। उसी राम, राम भगवान। कैली? कि शिव जी सारी दिन राम राम जपदे रौंह्दे। ते उन्नै आखेआ, "राम दी गै मनदा, होर ते कुसै दी मन्ननी।" जित्थै शिव जी गुफा बिच बैठे दे हे, उत्थै भगवान राम प्रकट होई गे धनुष बाण लेइयै। जिसलै प्रकट होए ते शिव जी ने आखेआ, "आओ प्रभु, कि'यां आना होआ? लोक थुआड़े दर्शनें गी तरसदे, थुआड़े दर्शन निं होंदे, ते प्रभु, तुस मिगी दर्शन देन कि'यां आई?" राम ने आखेआ, "भोले बाबा, तुसें मेरी इक आज्ञा दा पालन करने पौना।" शिव जी ने आखेआ, "प्रभु, दस्सो, केह् आज्ञा?" राम ने आखेआ कि ब्याह करने पौना तुसें। शिव जी आखन लगा, "प्रभु, कैसी माया थुआड़ी, जेह्ड़ा ब्याह करना चांह्दा, ओह्दा तुसें होन निं दित्ता।" नारद बेचारा ब्याह करना चांह्दा हा, ते नारद दा तुसें ब्याह निं होन दित्ता। ते मी करना निं चांह्दा ते मेरा ब्याह करवा देओ, एह् केह् लीला थुआड़ी भगवान? नारद दा मन ब्याह करने गी करा दा, ओह्दा तुसें होन गै निं दित्ता, ते मेरा मन ब्याह करने गी निं करा दा, ते मेरा तुस बदोबदी करवा देओ, एह् केह् लीला? भगवान ने आखेआ, नारद अगर ब्याह करी लैंदा, ते नारद फिर मेरा भगत निं ही रौह्ना, उन्न बी मोह माया दे जंजाल च पेई जाना। तां मी बचाया, उसी ब्याह निं होन दित्ता। ते तेरा ब्याह इस करियै होना चाहिदा भोले बाबा, कि तेरा ब्याह होग ते तारकासुर मरग ते लोकें दा कल्याण होग। इनके लोकें कोलों घर घरैन खोई ले। हून थुआड़ा ब्याह होग, थुआड़े घर पुत्तर होग ते एह्दी मृत्यु होनी ऐ, नेईं ते इन्न ते धूं देई ओड़े दा संसार गी। इसी पता मेरी मौत शिव जी दे पुत्तर हत्थें होने, ते शिव जी ने ब्याह निं करना ते में मरना। प्रभु, थुआड़ा ब्याह जेह्ड़ा, ओह् संसार दे भले लेई होना ऐ, जेह्दे बिच संसार दा भला होवे, जेह्दे बिच समाज दा भला होवे, प्रभु, उस लेई ब्याह कर लैना चाहिदा। ते भगवान राम ने जिसलै इन्नी गल्ल आखी, तो शंकर भगवान ने आखेआ, "मेरी भी इक शर्त ऐ कि में ब्याह कोह्दे कन्नै करां? मेरी घर आह्ली ते पूरी होई गेई।" भगवान ने आखेआ, "उ'ऐ सती इस मौके राजे हिमाचल दे घर पार्वती बनी दी, तपस्या करा दी तुसें पाने लेई। 3000 साल होई गेआ उसी अन्न पानी छोड़ी ओड़े दे, शिव शिव जप्पा दी ऐ और हवा पीए सिर्फ रौंह्दी ऐ। एड्डे बड्डे राजे दी धी होइयै ते थुआड़े लेई उन्नै अपना शरीर फूकी लेआ ऐ। इन्नी सुंदर गौरां ते थुआड़े लेई तप करी करी सिर्फ हड्डियें दा पिंजरा रेही गेदा। महाराज जी, ओह् तुसें गी पाने लेई तपस्या करा दी ऐ। ओह् सदा सदा थुआड़ी पत्नी ऐ। ओह् पिछले जन्म च भी थुआड़ी पत्नी ही, अज्ज भी ओह् थुआड़ी पत्नी ऐ।" भक्ति दिक्खी ते पार्वती दी महाराज जी। शिव जी ने आखेआ, "पैह्ले में परीक्षा लैन ओह्दी, भला किस लेई ऐ ओह् मेरी भक्ति करा दी, मिगी पाने लेई करा दी, पर पैह्ले परीक्षा लैन कि ओह्दे मना च कोई होर कामना ते निं ऐ। जे ओह्दे विचार सुच्चे होङन ते में ब्याह करङ।" शिव जी ने सत्त ऋषि भेजे। शिव जी ने सत्तें ऋषियें गी बुलाया। सत्तें ऋषियें आखेआ, "जाओ, पार्वती दी परीक्षा लैओ, भला ओह् तप मिगी पाने लेई करा दी जां कोई होर कामना?" जित्थे पार्वती बेहियै तपस्या करा दी ही ना, उत्थे सत्त ऋषि आई, ब्राह्मण, साधु। पार्वती ने उंदा पैह्ले स्वागत कीता, उंदी आरती कीती, पूजा कीती, क्योंकि साधु हे। फिर उ'नेंगी शैल फल, मिट्ठे मिट्ठे फल परोसे, भोग लोआया। फिर पुच्छेआ, "महाराज जी, तुसें कि'यां आना होआ? मेरे लेई केह् सेवा?" सत्त ऋषि आखन लगे, "पार्वती, पैह्ले दस कि तू तपस्या कैह्दे लेई करा दी? तूं एड्डे बड्डे राजे दी पुत्री, कैह्दे लेई अपना शरीर फूका दी ऐं? इन्ना कठिन तपस्या किस लेई करा दी? आखन लगी, महाराज, गल्ल एह् ऐ भई में शिव जी गी पाने वास्तै तपस्या करा दी। सप्त ऋषि आखन लगे, पार्वती, शिव जी कन्नै ब्याह करने लेई तपस्या करा दी, जिदा कोई माता नहीं, कोई पिता नहीं, कोई घर नहीं, कोई घरैठ नहीं, जिदा कोई चेला नहीं, कोई गुरु नहीं, जेड़ा सुनसान घाटे दे विच रौंह्दा, सारे शरीर उप्पर जिन्नै राख मली दी होंदी, शरीर उप्पर वस्त्र भी ओह्दे कोई नहीं, ओह्दे कन्नै ब्याह करियै तुगी केह् सुख लब्भना? इक घर आह्ली ते उन्नै पैह्लें गै फूकी ओड़ी दी। परीक्षा लै दे भला एह् पक्का मन ऐ कि कच्चा? तुगी नहीं पता कि शिव जी ने अपनी घर आह्ली इक पैह्लें फूकी ओड़ी, तुगी ब्याह करियै केह् सुख लब्भना ओह्दे कन्नै? आ तेरा ब्याह अस विष्णु कन्नै करवाने आं, जित्थै बैकुंठ च सदा लक्ष्मी दा वास ऐ, उत्थै करवाने आं तेरा ब्याह, जित्थै सुन्ने दे मैह्ल न। तेरा ब्याह इंद्र कन्नै करवाने आं स्वर्ग दे विच। ओह्दे कन्नै ब्याह करियै तुगी केह् थ्होना, जेह्दा कोई घर नहीं, घरैठ नहीं, कोठा नहीं, कोई रिश्तेदार नहीं, कोई संबंधी नहीं, कोई माता नहीं, कोई पिता नहीं। जिसलै ऋषियें इन्नी गल्ल आखी ते पार्वती ने दौनें कन्नें च अपनियां उंगलां दे लेइयां, कन्न बंद कर ले। पार्वती आखन लगी, जित्थै शिव निंदेआ होए, ओह् नेईं सुननी चाहिदी, क्योंकि में शिव जी गी अपना पति मन्नी बैठी हूँ, में शिव जी गी अपना परमेश्वर मन्नी बैठी हूँ, भगवान मन्नी बैठी हूँ। हे ऋषियो, जे तुस तप करने कोलू पैह्ले औंदे ते में थुआड़ी गल्ल मन्नी लैंदी, पर हून ते मी मना विच शिव जी गी पति बनाए दा ऐ, शिव जी दे चरणें च अपना मन लाए दा ऐ, चाहे मिगी नुकसान होवे, चाहे मिगी फायदा होवे, चाहे शिव जी शमशान घाट च रौंह्दा ऐ, चाहे शिव जी दा कोई घर घरैठ नहीं, पर मी सदा सदा करोड़ जन्म भी लैने पौग ते मैं शिव जी गी गै पति बनांग, होर कुसै गी नहीं बनांग। इन्नी कठिन विश्वास, इन्ना दृढ़ विश्वास। मेरे लेई शिव गै भगवान ऐ, मेरे लेई शिव गै गुरु ऐ, मेरे लेई शिव गै सब कुछ ऐ। जिसलै इन्नी गल्ल पार्वती दा दृढ़ विश्वास दिक्खेआ, ते रामायण दे विच लिखे दा कि भगवान उसी मिलदे, मंत्र जाप दृढ़ विश्वासा ते पांचम वचन वेद प्रकाशा। श्री राम जय राम जय जय राम। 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 नौ प्रकार दी भक्ति च भगवान ने इक भक्ति एह् भी दस्सी। भगवान ने रामायण च लिखे दा कि नौ रस्ते ने मिगी पाने वास्ते। उ'नें नवें च कोई जेह्ड़ा मर्जी रस्ता फड़ी लै ते मिगी मिली जंदी। जिस रस्ते पर मर्जी चली जाओ, नौ गै रस्ते ने मिगी पाने दे। उ'नें नवें च इक रस्ता एह् दस्से दा, मंत्र जाप दृढ़ विश्वासा ते पांचमी वचन वेद प्रकाशा। भगवान आखा दे पंजमा रस्ता ऐ, पंजमी भक्ति ऐ कि जेह्ड़ा दृढ़ विश्वास कन्नै अपने गुरु मंत्र गी जपदा ऐ, दृढ़ विश्वास कन्नै, डोलदा नहीं। मंत्र जाप दृढ़ विश्वास, जेह्ड़ा दृढ़ विश्वास कन्नै अपने गुरु मंत्र गी जपदा ऐ, आखा दा उसी भी मैं मिली जन्ना। जरूर मिलना। पांचम वचन वेद प्रकाशा। पर मंत्र ओह् होवे, शर्त बी रक्खी दी भगवान ने, मंत्र ओह् होवे जेह्ड़ा वेदें दे विच प्रकाशित होवे। वेदें कोलू बाहर होवे ते ओह्दी गारंटी हैनी ऐ। पांचम वचन वेद प्रकाशित, कि वेद विच ओह् मंत्र होना चाहिदा। एह् निं कि अपने कोलू गै तुस कोई मंत्र बनाइयै जपदे रवो ते ओह्दी गारंटी हैनी, पर वेद च होना चाहिदा। लक्खां मंत्र न वेदें च। आखो तो वेदें दे मंत्र अनुसार मंत्र कोई जपे ते मी उसी मिली जन्ना। उस्सा समें सप्त ऋषियें प्रणाम कीता पार्वती गी, "हे माता, धन्य है तू, धन्य है तू, जग जननी है तू, जगदम्बा, तू सदा सवा शिव पत्नी है। केई जन्म तू शिव पत्नी रेही है, तेरे जैसी तपस्या कु'न करी सकदा है? तेरे जैसा विश्वास कुसी है? तू ते सदा शिव जी दी पत्नी है। एह् ते तप तू लोकें गी रस्ता दस्सने लेई करा दी है, कि लोकें गी चज्ज दस्सने लेई तू तप करा दी है कि इ'यां करना चाहिदा, फिर भगवान मिलदे।" तेरे जे लोक भगवान गी दस्सने लेई, लोकें गी, समाज गी रस्ते लाने लेई करदे। तेरा दृढ़ विश्वास है, तुगी कोई लुभ लालच नहीं, तुगी इक्को है शिव, शिव चाहिदे, शिव चाहिदे। जा देवी, तेरी मनोकामना पूरी हो। वरदान मिली गेआ सत्ते ऋषि गी। इस करियै तुस भी कुतै भगवान दे रस्ते पर चला दे ओ ते डोला निं करो। केईं बारी इ'यां डोली जंदा बंदा, जिसलै ओह् डोलदा ते ओह्दा पिछला बी जप्पे दा बेकार होई जंदा। डोलना, दृढ़ विश्वास कन्नै चलदे रहो। दृढ़ विश्वास आह्ले गी मंजिल प्राप्त होंदी। सत्ते ऋषियें जाइयै शिव जी गी सनाया, "महाराज जी, पार्वती दे मना विच सुआ थुआड़े कुछ नहीं ऐ, ओह्दे मना च दूई कोई कामना गै नहीं ऐ, ओह्दे मना च सिर्फ शिव शिव ऐ। महाराज जी, उसी अपनी पत्नी स्वीकार कर लैओ।" शंकर भगवान ने आखेआ, "हून मिगी थुआड़े उप्पर भी विश्वास नहीं करना, पैह्ले मिगी खुद परीक्षा लैना चाहिए।" पैह्ले सत्त ऋषि आए, फिर शिव जी आइयै इक बुड्ढा जेहा ब्राह्मण बनी गे। बुड्ढा जेहा ब्राह्मण बनियै उत्थे आइयै जित्थे पार्वती तपस्या करा दी ही, पार्वती ने आखेआ, "आओ महाराज जी।" ओह्दी भी सेवा कीती, आरती कीती, इ'यां सड़े जेहा ब्राह्मण। ते पार्वती पुच्छन लगी, "महाराज जी, केह् सेवा करां?" आखन लगा, "सेवा केह् करनी, मिगी भुक्ख बड़ी लग्गी दी ऐ, पर पैह्ले कुछ खाने गी दे।" पार्वती आखन लगी, "कोई गल्ल नहीं ब्राह्मण देवता, तुस एह् सरोवर ऐ, इत्थै स्नान करो ते में थुआड़े लेई कोई फल फुल्ल त्रोड़ियै ते कट्ठे करी लैन्नी आं, क्योंकि तुस ब्राह्मण ओ।" ते ओह् ब्राह्मण नहीं, शिव जी गै आए दा हा परीक्षा लैन। जिसलै शिव जी स्नान करन लगे ते शिव जी ने माया कन्नै इक मगरमच्छ त्यार बनाई ऐ, मगरमच्छ। उस मगरमच्छा ने शिव जी दा गिट्टा फड़ी लेआ ते शिव जी जोरी जोरी अवाजां मारा दा, "बचाओ, बचाओ, बचाओ।" ब्राह्मण बनियै। पार्वती ने सोचेआ, "केह् होआ?" जिसलै दिक्खेआ ते बड़ा बड्डा मगरमच्छ जिन्नै उस ब्राह्मण दा गिट्टा फड़े दा। ते ब्राह्मण आखा दा, "पार्वती बचा, फड़ बांह, मिगी खिच्च बाहर।" पार्वती ने सोचेआ कि मी ते संकल्प लेदा जिंदगी च कि बांह फड़ङ ते सिर्फ शंकर भगवान दी फड़ङ, होर कुसा दी नहीं फड़ङ। मेरा ते दृढ़ विश्वास ऐ, मी ते दूए पुरुष गी स्पर्श गै नहीं करी सकदी। मेरा भी कोई बरत ऐ। ते उन्नै आखेआ, "दिक्खी लै, जे इस मगरमच्छा ने तेरे सामने मिगी मारी ओड़ेआ, ते तुगी ब्रह्म हत्या लग्गी जानी, तुगी ब्राह्मण मारने दा पाप लग्गी जाना, एह् दिक्खी लैयां।" ते है गै शिव जी हे। आखा दा, "बांह फड़ियै खिच्च मिगी।" पार्वती सोचन लगी, "बड़ा बड्डा संकट बनी गेआ मेरे उप्पर, जे में बांह नहीं एह्दी फड़नी ते मरी जंदा, ते मिगी पाप लग्गी जंदा ब्राह्मण ब्रह्म हत्या दा, ते जे में एह्दी बांह फड़नी आ ते मी ते व्रत लेदा कि बांह् फड़ङ ते शिव जी दी फड़ङ, होर कुसै दी निं फड़ङ। बेचारी सोचदी, "भगवान, हून केह् करां?" जिसलै अक्खां बंद करियै भोले बाबा गी याद करदी, "हे महादेव, मी संकट च फसी गेई आं, मी ते व्रत लेदा कि पर पुरुष दी स्पर्श निं करङ, पर हून मी केह् करां? जे इसी नेईं बाह्र कड्ढनी ऐ ते मगरमच्छ मारी ओड़दा ऐ, पाप लग्गी जंदा ऐ।" जिसलै अक्खां बंद करियै शिव जी गी याद करन लगी ते केह् दिखदी, कोई मगरमच्छ निं, ओह् शंकर भगवान दा गै रूप, ओह् शंकर गै इत्थै आए दा हा। उस्सै मौके पार्वती ने जि'यां बांह् फड़ी, उस ब्राह्मण दे विचों शंकर भगवान प्रकट होई गे, भोलेनाथ प्रकट होई गे। बोलो शंकर भगवान की जय। जिसलै शंकर भगवान सामने प्रकट होए, उन्नै आखेआ, "जा पार्वती, तेरी तपस्या पूरी होई गेई, मंग जो कुछ मंगने।" उन्नै आखेआ, "प्रभु, मैं केह् दस्सां, तुस जानी जान ओ, तुस परमात्मा ओ, तुस सब कुछ जानदे ओ कि मैं केह् दस्सना ऐ।" उन्नै आखेआ, "ठीक ऐ फिर पार्वती, तू मेरे लेई ब्याह करने लेई तपस्या करा दी ऐ, ते चल फिर मेरे कन्नै।" उन्नै आखेआ, "नेईं महाराज जी, क्योंकि मैं भारत देश दी कन्या आं, मैं भारत देश दी कन्या आं, उस देश दी कन्या जित्थै गंगा बगदी ऐ। मेरा सनातन धर्म च जन्म होए दा ऐ। मैं अपने माता पिता दी आज्ञा बगैर थुआड़े कन्नै नहीं जाई सकदी, क्योंकि जे मैं माता पिता दी आज्ञा बगैर थुआड़े कन्नै जन्नी आं, ते इस भारत देश दी धी कलंक लग्गी जाग, समाज गी कलंक लग्गी जाग। मैं ब्याह थुआड़े कन्नै करना ऐ, पर विधि कन्नै करना ऐ। जिस माता पिता ने मिगी पालेआ ऐ, जिस माता पिता ने मिगी जन्म दित्ता ऐ, जिस माता पिता ने मिगी पढ़ाया ऐ, जिस माता पिता ने शिक्षा देइयै मिगी एड्डा कीता ऐ, क्या मैं उस माता पिता गी कन्यादान करने दा मौका नहीं देआं? महाराज जी, तुसें मेरे पिता कोल जाने पौग, मेरी मां कोल जाने पौग, उंदे कोलों तुसें मिगी मंगने पौग। इ'यां मैं थुआड़े कन्नै नहीं जाई सकदा। उन्नै आखेआ, "वाह देवी वाह, ऐसी गै पत्नी मिगी चाहिदी जेह्दे कोल मर्यादा होऐ।" जा, शिव जी ने आखेआ, "तू तपस्या तेरी पूरी होई गेई, तू अपने घर वापस जा, कल मैं तेरे पिता कोलों भी तेरा हत्थ मंगना।" पार्वती दी तपस्या पूरी होई गेई। जिसलै पार्वती तपस्या करियै घर वापस आई, ओह्दे पिता ने बड़ा बड्डा अपनी बच्ची दा स्वागत कीता, बहुत बड्डा स्वागत, ढोल कन्नै, बाजें कन्नै, कि मेरी पुत्री तपस्या करियै वापस आई ऐ, पढ़ियै वापस आई ऐ, पढ़ाई करियै वापस आई ऐ। इसदा मतलब मेरी बच्ची दी मनोकामना पूरी होई। तो जिसले दूसरे दिन शिव जी ने आखे दा कि मैं तेरे पिता कोलों तेरा हत्थ मंगना हूं, शिव जी महाराज आई गे दूए दिन पार्वती दा हत्थ मंगन, पर शिव जी महाराज शिव जी बनियै नहीं आए, इक मदारी आह्ला बनियै आए। शिव जी दी लीला कु'न जाने? आनियै ते आन, मैह्ले दे बाह्र मदारी लाई ओड़ी। ओह् जेह्ड़े मदारी आह्ले होंदे नी जादूगर, जादूगर बनियै आए, लगे जादूगर करन, लगा पूरा पिंड कट्ठा होई गेआ, शैह्र कट्ठा होई गेआ। इन्ना सोह्ना जादूगर पिंडा च आए दा। ओह् कुतै उद्धरे पार्वती दी माता दी मैना दी दासी लंघा दी, ते दुनिया बड़ी कट्ठी होई दी, शिव जी जादू करा दे। जिसलै पार्वती दी माता मैना दी दासी लंघा दी, उन्न जाइयै मैह्लें च गल्ल सनाई कि रानी, इक बड़ा बड्डा जादूगर आए दा, बड़ा शैल जादू करा दा, बड़ी दुनिया दिक्खा दी। तो राजा सुना दा हा, रानी सुना दी, उन्न आखेआ कि उस जादूगरा गी फिर मैह्लें अंदर बुलाओ, इत्थै ओह्दा जादू दिक्खने आं। जिसलै मैह्लें अंदर बनाया, अग्गें मैह्लें दे बिच शिव जी महाराज आइयै जादू शुरू करी ओड़ेआ। जिसलै जादू शुरू करी ओड़ेआ, बड़ा शैल जादू कीता। राजा हिमाचल ने आखेआ कि इ'यां कन्नै रानी बैठी दी ही ते कन्नै पार्वती ही राजे दे बैठी दी। उस्सा मौके राजे ने आखेआ, "भाई, बड़ा शैल तू जादू दस्सेआ ऐ, मंग मेरे कोल केह् चाहिदा ऐ, मंग, जो कुछ मंगगा मी देई ओड़ङ।" ते ओह् जादूगर बोलेआ, "मिगी अपनी कुड़ी दा हत्थ देई ओड़, एह् जेह्ड़ी तेरे कन्नै इक तेरी लड़की ऐ, एह् मेरे कन्नै ब्याही ओड़।" राजा आखन लगा, "पागल ते निं ऐ? बुड्ढा जादूगर, मेरी बच्ची 16-17 सालें दी गौरा, एह्दा दमाग ते निं खराब? एह्दा जादूगर ऐ कि पागल ऐ? मी ते आखेआ भी पैसे मंग जिन्ने चाहिदे ने।" आखदा, "पैसे निं चाहिदे, जे खुश होइयै देना ई ते मिगी अपनी कुड़ी दा हत्थ देई ओड़।" राजा आखन लगा, "इसी बंदी बनाई लैओ।" ते पार्वती ने जिसलै अक्खां बंद करियै दिक्खेआ, हून कोई आई जाए मदारी आह्ला ते आखे ते असें बी गुस्सा लगदा, राजे गी बड़ा गुस्सा लग्गेआ। पार्वती ने जिसलै अक्खां बंद करियै दिक्खेआ, "ओहो, जेह्ड़ा मेरा हत्थ मंगा दा, एह् भोले बाबा दे ने।" जिसलै पार्वती ने दिक्खेआ ते शंकर भगवान। पार्वती आखन लगी, "पिता जी, एह् महादेव ने, एह् भोलेनाथ ने, जिंदी मी तपस्या कीती ऐ।" उन्नै आखेआ, "मिगी पैह्ले दर्शन देग ते फिर मी मनना।" फिर उसले राजे हिमाचल गी शंकर भगवान ने बड़े सुंदर दर्शन दित्ते, बड़े सुंदर। जटें च गंगा, मस्तक उप्पर चंद्रमा दा मुकुट, इन्ने सुंदर भोलेनाथ। राजा हिमाचल दिखदा रेही, "वाह, मेरी बच्ची बड़ी कर्मे आह्ली ऐ, बड़ी भागें आह्ली ऐ, जिसी ऐसा पति मिलेआ।" बड़ा खुश होआ। फैसला होई गेआ बरात दा। शिव जी चली, ब्याह दी डेट निश्चित होई गेई। इन्ने चिरै गी देवते तुपदे तुपदे बेचारें गी घरा कड्ढी ओड़े दा हा तारकासुर ने, स्वर्ग खोही लेदा हा, दर बदर भड़का दे हे। ते ब्रह्मा ने आखे दा, "जाओ कुतै शिव जी गी तुप्पो, ओह्दा ब्याह होग, ओह्दे घर पुत्तर होग, ते फिर तुसें स्वर्ग वापस थ्होना।" ते देवते तुपदे तुपदे जिसलै कलाश उप्पर गे ते शिव जी महाराज दे दर्शन होए। शिव जी ने आखेआ, "आओ देवता जी, कि'यां आए?" सारे देवता कट्ठे होए दे, आखन लगे, "महादेव रक्षा करो, भोले बाबा रक्षा करो।" उ'न्नै आखेआ, "होआ केह् ऐ? गल्ल दस्सो, कि'यां आए?" आखन लगे, "महाराज, औना कि'यां? मता चिर होआ कोई ब्याह दिक्खे दे।" ते शिव जी ने आखेआ, "जे मता चिर होआ कोई ब्याह दिक्खे दे, ते आपूं बिच्चें कुसा इक केह्ड़े दा ब्याह करी लैओ ते जाओ दिक्खी लैओ। एह्दे च केह्ड़ी कोई बड़ी बड्डी गल्ल ऐ? जे मता चिर होआ कोई बरात खाद्धे दे, ब्याह दिक्खे दे, ते जाओ इक जना ब्होई आओ ते ब्याह दिक्खी लैओ।" आखन लगे, "नेईं महाराज जी, मता चिर होआ बरात खाद्धे दे, पर अस चाह्न्ने आं कि तुस ब्याह करो ते अस थुआड़ी बराता चलचै।" शिव जी ने आखेआ, "दिक्ख चलाक, स्वर्गा चों कड्ढी ओड़े दे ते ब्हाना, ब्हाना ब्याह दा मारा दे। ते सिद्धी गल्ल दस्सो कि सानू राक्षस स्वर्ग खोही लेदा ऐ, ते महाराज जी इ'यां करो ते ब्हाना केह्ड़ा मारा दे कि थुआड़ी बराती जा।" शिव जी आखन लगे, "भाई गल्लबात एह् ऐ, में ते ब्याह करना गै नहीं ऐ।" देवतें सोचेआ, "हून ते कम्म खराब ऐ, ब्याह नहीं करग ते सानू स्वर्ग कि'यां वापस थ्होग?" उसलै ब्रह्मा जी ने आखेआ, "महाराज जी, संसार दे भले लेई, संसार दे कल्याण लेई थुआड़ा ब्याह बड़ा जरूरी ऐ।" उसलै शिव जी ने आखेआ, "जाओ फिर, जे ब्याह बरात दिक्खनी ऐ ते चलो, बरात त्यार होई जा, फलाने दिन बरात जा।" ब्याह दी त्यारी होई गेई, दोनें पासे दा त्यारी शुरू होई गेई। हुन शिव जी दी बराता कोई ऐसा नहीं जेह्ड़ा नहीं गेआ। भूत भी गे, प्रेत भी गे, अपशकुन भी गे। लोक आखदे नी, अपशकुन नहीं कोई होना चाहिदा। अपशकुन भी शिव जी दी बराता चली पे। कैली कि जिसलै राम दी बरात गई ना जनकपुरी च, जा दी ही राम दी बरात, ते सारे राम दी बराता जा दे हे। भगवान नारायण दी जिसलै राम रूप च बरात जा दी ही, ते अपशकुन भी उसलै बराती आए। जिसलै अपशकुन बराती आए, ते देवते मारी कुट्टियै ते बाहर कड्ढी ओड़े। देवते मारी कुट्टियै बाहर कड्ढी ओड़े। ते तुस अपशकुन ओ, एह् राम दी बरात ऐ, भगवान दी बरात ऐ, इत्थै अपशकुनें दा ते कम्म गै कोई नहीं ऐ। अपशगन ते कोई बी निं चांह्दा। चलो, तुरदे होए इत्थूं, कोई बराती बरूती निं जाना। ओह् बेचारे रोआ दे हे सारे, जेह्ड़े ग्रैह् अपशगन रोआ दे हे कि सानूं भगवान दी बराती निं कुसै ने लेता। इन्ने चिरै गी शिवजी बी I गे। शिवजी ने आखेआ, "तुस कैह्ली रोआ दे ओ?" आखन लगे, "महाराज, सानूं कुसै ने बराती निं लेता।" उन्नै आखेआ, "की?" उन्नै आखेआ, "अस अपशगन आं।" उन्नै आखेआ, "जाओ फिर, जिसलै मेरा ब्याह् होग ते ओह् सारे चली पवेओ, तुसें कोई मना निं करग। अपशगन बी जाङन, ग्रैह् बी जाङन, भूत बी जाङन, प्रेत बी जाङन, कोई निं रौह्ग मेरी बराता, हर कोई जाग।" ते रब दा घर ते सारें लेई खु'ल्ला, महाराज। इक शिवजी दा गै द्वार ऐ जेह्ड़ा 24 घैंटे खु'ल्ला होंदा, नेईं ते बाकी मंदर, राम कृष्ण हरि दे मंदरें गी 12 बजे पर्दे लग्गी जंदे, फिर 5 बजे खु'लदे। पर शिवजी दे मंदर ऐसे न जित्थै कोई पर्दा निं ऐ। हून ते फिर बी थोह्ड़ा जेहा दरोआजे लग्गी, नेईं ते पैह्ले पैह्ले जित्थै शिवजी दे मंदर बाह्रो बाह्र होंदे, दिन रात खु'ल्ले, जिसलै मर्जी जल चढ़ाओ, क्योंकि ओह् भगवान ऐ, परमात्मा। परमात्मा दा दरोआजा 24 घैंटे खु'ल्ला होंदा। कैह्ली खु'ल्ले? शिवजी दे मंदर च कोई कवाड़, कोई दरोआजा निं होंदा। बाकी मंदरें च 12 बजे पर्दे लग्गी जंदे, फिर 5 बजे खु'लदे। शिवजी दे मंदर च 24 घैंटे खु'ल्ला की होंदा? आखदे, इक बारी भगवान शंकर कोल कलाश उप्पर सारे भूत प्रेत गे। अग्गें नंदी पैह्रेदार खड़ोते दा, शिवजी दा पीए जेह्ड़ा ओह् नंदी ऐ। जिसलै भूत प्रेत शिवजी गी मिलन गे ते नंदी ने आखेआ, "कि'यां आए?" आखन लगे, "असें महादेव गी मिलना।" नंदी ने शिवजी गी सनाया, "महाराज, भूत प्रेत मिलन आए।" शिवजी दे कन्नै भूत प्रेत रौंह्दे न, पर जेह्ड़ा शिवजी दी पूजा करदा ऐ, उसी कदें बी भूत प्रेत पीड़ा निं देई सकदे। उस घरा गी बी निं दिक्खी सकदे जेह्ड़ा शिवजी दा भगत हो। आखदे उस्सै समें शिवजी ने आखेआ, "बुलाओ उ'नेंगी।" अग्गें बेचारे मूंह ढिल्ले कीते दे ते रोआ दे। शिवजी ने आखेआ, "मेरे दरबार च ते कोई रोंदा गै निं आया, तुस की रोआ दे?" उ'नें आखेआ, "भोले बाबा, अस इस करियै रोआ दे कि साढ़ा टैम ऐ 12 तो 3 रातीं। सारा टैम जेह्ड़ा शुरू होंदा 12 बजे कोलू रातीं 3 बजे सिद्धा। ते 12 तो 3 ते सारे भगवानें दे मंदर बंद होंदे, ते अस कोह्दी पूजा करचै? क्योंकि 12 तो 3 रातीं ते कोई मंदर खु'ल्ला गै निं होंदा, कोई बी निं खु'ल्ला होंदा। ते महाराज जी, साढ़ा टैम गै 12 तो 3 ऐ।" आखदे नी, भूतें दे टैम रुट्टी खा दे। 12 तो 3 ते अस कोह्दी पूजा करगे? साढ़ा केह्ड़ा भगवान ऐ? शिवजी ने आखेआ, "जाओ, थुआढ़ा मी भगवान आं। तुस 12 बजे आओ, 1 बजे आओ, 2 बजे आओ, मेरा मंदर खु'ल्ला होग, जिसलै मर्जी आओ, मेरी पूजा करो।" शिवजी दे दरबार च कोई नाराज होइयै निं जाई सकदा। फिर बेचारे चुप होई गे। शिवजी ने आखेआ, "हून ते खुश हो, हून की चुप हो?" उ'नें आखेआ, "प्रभु, हून इस करियै दुखी आं कि 12 तो 3 साढ़ा रातीं टैम होंदा, ते प्रभु, अस थुआढ़े चढ़ागे केह्? 12 तो 3 ते सारियां दकानां बंद होंदियां, सारे बजार बंद होंदे, अस केह् चढ़ागे तुसें? क्योंकि कोई दकान खु'ल्ली गै निं होंदी 12 तो 3, केह् अस थुआनूं चढ़ागे?" भगवान ने आखेआ, "तुस एह् दिक्खो, दस्सो कि 12 तो 3 थुआढ़े कोल चीज केह्ड़ी होंदी ऐ चढ़ाने आह्ली?" आखन लगे, "प्रभु, अस शमशान घाट च रौह्ने आं, ते साढ़े कोल ते सुआह् ते होर कक्ख निं ऐ, ते जां हड्डियें। उत्थै लोक फूकदे न, हड्डियां होंदियां ते सुआह् होंदियां।" उ'नें आखेआ, "जाओ, सुआह् चढ़ाई ओड़ा करो ते हड्डियां गै चढ़ाई ओड़ा करो, भी तां गै खुश होई जाओ।" इस करियै शंकर भगवान दे चिता दी राख चढ़दी ऐ, ताजी चिता दी राख। उ'नें आखेआ, "जा, जो थुआढ़े कोल ऐ ओह् चढ़ाई, मिगी सब कुछ स्वीकार ऐ।" ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय। तविया किनारे बाले दा डेरा, तविया किनारे हारा बाले दा डेरा, सानू भी लै चलो नाल श्यामा, सानू भी लै चलो नाल श्यामा। तविया किनारे हारा बाले दा डेरा, तविया किनारे हारा बाले दा डेरा, सानू भी लै चलो नाल श्यामा, सानू भी लै चलो नाल श्यामा। ताली हो, ताली, सभी गाइए। उचियां थावां नाल काग उडावां, उचियां थावां नाल काग उडावां, हो गई हाल बेहाल श्यामा, हो गई हाल बेहाल श्यामा। तविया किनारे हारा बाले दा डेरा, तविया किनारे हारा बाले दा डेरा, सानू भी लै चलो नाल श्यामा, सानू भी लै जायो नाल श्यामा। हरि बोल। सानू भी लै जायो नाल श्यामा। सानू भी लै जायो नाल श्यामा। श्री राधे। दोनों हाथ सामने, छोटी छोटी ताली बजाते हुए श्री राधे। माता भी रोवे, तेरा पिता भी रोवे, माता भी रोवे, तेरा पिता भी रोवे, रोवे सारा संसार श्यामा। रोवे सारा संसार श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा, सानू भी लै जायो नाल श्यामा। सानू भी लै जायो नाल श्यामा। आखदे। शंकर बाबा दी बरात त्यार होई गेई। सारे देवते बराती चली पे। बरात पूरी त्यार होई आई ते जेह्ड़ा लाड़ा ओह् अजें त्यार नहीं होआ। हून बराता कुत्थै जाना? कु'न रुट्टी देआ दा बगैर लाड़े दे? विष्णु भी अपनी विष्णुपुरी लेई आई गे, ब्रह्मापुरी आई गे, इंद्रपुरी आई गे, सारे बराती त्यार होई आई गे, जेह्ड़ा टैम दित्ते दा हा। ते भोले बाबा अजें त्यार गै नहीं होए। हून त्यार कु'न करे भाई? सारे त्यार होई आई गे। शंकर भगवान ने देवतें गी पुच्छेआ, "कुद्धर?" आखन लगे, "महाराज, बराती।" ते उ'न्नै आखेआ, "कुत्थै जाना महाराज थुआड़ी?" उ'न्नै आखेआ, "मिगी त्यार कु'न करना? मिगी बी कोई त्यार करने आह्ला चाहिदा।" जिदी बराती जाना ओह् अजें त्यार गै नेईं, ते बरात त्यार होई गेई। चलो जी, शिव जी आखन लगे, "मिगी त्यार करग मेरा नंदी, मिगी त्यार करग महाराज बराग नंदी।" नंदी आखन लगा, "महाराज, मी ते ढग्गा, मिगी त्यार करना जेह्ड़ा अग्गें गै ढग्गा।" आखदे नी, "यार, एह् बंदा पूरा ढग्गा गै।" "महाराज, में अग्गें ढग्गा, में तुसें गी त्यार करना।" उ'न्नै आखेआ, "तूं जि'यै लेआ करगा, उ'यै लेआ ठीक।" शिव जी दे गण शिव जी गी त्यार करन लगे। सारे शिव जी दे गण पुच्छन लगे कि हून ब्याह ऐ ते ब्याह कोला पैह्ले केह् केह् होंदा? नंदी आखन लगा, "में कदें कदें दिक्खेआ कि ब्याह बिच इक कुंभ रखदे, ओह्दे उप्पर नारियल रखदे।" ते शिव जी आखन लगे, "एह् सरोवर इत्थै कुंभ जरूरी रक्खी, मान सरोवर ऐ, पूरा सरोवर गै कुंभ ऐ।" महाराज जी, जिसलै शिव जी दे गण शिव जी गी त्यार करा दे हे ना, हर इक चीज असली, नकली कोई नहीं। सच्चे दा चंद्रमा मत्थे पर, सच्चे दा चंद्रमा, नकली नहीं, चंद्रमा दा मुकुट। सच्चे दे सप्प जेह्ड़े गला विच माला, सप्पें दी माला, सच्चे दे सप्प, हर इक चीज। जटें दे विच सच्चे दी गंगा। जिसलै हर इक चीज असली ऐ, नकली कुछ नहीं है। त्यार होई गे बरात। जिसलै दिक्खेआ देवतें ते शिव जी कन्नै बराती जेह्ड़े ने ते सारे गै भूत प्रेत ने, ते जे अस इं'दे कन्नै गे ते सानूं ते कुसै ने खाने बी कक्ख नहीं देना। देवतें दे मना च एह् होआ कि आखन लगे, "अपना अपना दल बक्खरा बक्खरा जाओ।" शिव जी सेही करियै सोचा दे, साढ़ियां मतियां टौरां न ते शिव जी दे गणें दियां टौरां न। ते बराती च ते भाई इक कोलू इक बद्ध टौर कढदा। बराती जाना होवे ते इक कोलू इक बद्ध बंदे दी टौर होंदी, ते हर कोई सोचदा मेरे अल कोई दिक्खे। ब्याह होंदा गै टौरा। ते देवतें सोचेआ कि जे अस शिव जी दे कन्नै गे ते एह्दे कन्नै ते सारे गै ओह् न जिंदियां कुतै अक्खां पिट्ठी पिच्छे लग्गी दियां, कुसै दे सिंग निकले दे, कुसै दी उप्पर मुंडी है गै नहीं, कोई इक लत्ता पर दौड़ा। ते इ'नेंगी दिक्खियै जि'नें रुट्टी देनी, उ'न्नै बी नहीं देनी। फैसला देवतें कीता भी बक्खरा बक्खरा दल बराती चले। शिव जी ने आखेआ, "ठीक ऐ, फिर तुस चलो ते में पिच्छे आवां।" आखदे इ'यां बरात बिच लाड़ा अग्गें होंदा ते बरात पिच्छे होंदी, पर शिव जी दी बरात बिच बरात अग्गें ते लाड़ा पिच्छे। क्योंकि शिव जी कन्नै चलना गै कोई नेईं चांह्दा, देवते थोड़े चलदे, देवतें दियां टौरां। शिव जी दे गणे बरात चली पे अग्गें, अग्गें विष्णु दा दल, ब्रह्मा दा दल, इंद्र दा दल, बड़ी बड्डी बरात। ते दक्ष ने बी चिट्ठी पाई दी ही। दक्ष, एह् राजा हिमाचल, तुसें पता, पर्वतें दा राजा हा। उन्न आखे दा हा भी मेरे घर बरात औनी ना, ते शैल मती बरात औनी चाहिदी, और बरात बी सोह्नी होनी चाहिदी, साफ सुथरी, क्योंकि मैं बड्डा बंदा हां, मैं राजा हां। ओह् चिट्ठी भेजी दी ही उन्न। ते जिसलै शिव जी ने चिट्ठी पढ़ी ते सोह्नी बरात, बड्डी बरात, सब कुछ ठीक ठाक होना चाहिदा, क्योंकि मेरे कोल बड़ा बंदोबस्त ऐ, जिन्नी मर्जी बरात आए। शिव जी ने आखेआ, "चलो, पैह्ले तां हंकार गै तोड़ो।" शिव जी ने केह् कीता? शुक्र गी ते शनि गी कन्नै लेआ। शनिचर ते शुक्र दोए शिव जी दे चेले। कन्नै लेआ, त्रै बुड्ढे बावे बने। शिव जी बुड्ढा बावा बनी गेआ ते शुक्र शनिचर ओह्दे चेले बनी गे। ज्हारें सालें दा बुड्ढा शिव जी बनी गे, बड़ी बड़ियां बड्डियां जटां, ते शुक्र शनिचर कन्नै लेआ चेले दो। ते जित्थै बरात जानी ही ना, ओह्दे कोलू, ग्रां कोलू बाह्र बेहियै ते शुक्र शनि जेह्ड़े ओह् पैर दबान लगी पे, शंकर भगवान जेह्ड़े ओह् घोटा लान लगी पे। हैं? ते देवते बलगी बलगी थक्की गे भी जिदी बराता जाना उ'ऐ गैब होई गेई। भली बराता जा, मौज शिव जी दी। शिव जी कुसै च हंकार नहीं रौंह्दे। दक्ष हिमाचल ने आखे दा ना, बरात सोह्नी ते मती होनी चाहिदी। सवेरे दे बलगा दे लोक, तरकालां पेई गेइयां, बरात नहीं आई। ते जिसलै बरात लेट होई जाए, फिर लोक अग्गें जाइयै दिक्खन जंदे, सोचा दे बरात नहीं आई, खरे केह् गल्ल ऐ? ते बरात जेह्दी जाना, ओह् लब्भा दा गै निं, गैब होई गेआ। इन्ने चिरै जेह्ड़ियां शिव पार्वती दियां 200 सखियां हां, जेह्ड़ियां पार्वती दे कन्नै ओह्दियां स्हेलियां, सखियां, ओह् बेचारियां सवेरे दियां त्यार होई दियां, तरकालां पेई गेइयां। सारें गी भुक्ख लग्गी दी, बरात आवे ते रुट्टी खु'ल्ले। ओह् 200 सखियां आखन लगियां, "पार्वती, जे तेरी आज्ञा होवे ते अस अग्गें जाइयै कुतै दिक्खी आचै भला बरात आवा दी कि नेईं आवा दी।" उन्नै आखेआ, "जाओ, दिक्खी आओ।" जिसलै 200 सखियां गेइयां बरात दिक्खन, ते रस्ते बिच त्रै बावे बैठे दे। इक बुड्ढा बावा कोई ज्हारें सालें दा ते दो निक्के निक्के बावे, ओह् दोए लत्तां दबा दे ते बुड्ढा बावा जेह्ड़ा ओह् मस्त होए दा, बम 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 दौरे करा दे। पार्वती दी सखियां सवेरे दियां त्यार होई दियां बेचारियां बराता च, तुसें पता सवेरे गै बंदा टौर कड्ढना शुरू करी ओड़दा, शामी सिद्धा बंदा त्यारी करदा रौंह्दा। आखदे 200 सखियें सोचेआ, चलो एह् बावे बैठे दे न, इ'नेंगी पुच्छने आं, "बावा, कोई इद्धर बरात ते निं लंघदी दिक्खी तुसें?" 200 सखियां बोलियां, "बाबा जी, इद्धरें कोई बरात ते निं दिक्खी तुसें जंदे?" ते ओह् बुड्ढा बावा बोलेआ, जेह्ड़ा ज्हारें सालें दा, आखन लगा, "कुड़ियो, मिगी गै ब्होने आह्ला मुड़ा।" हैं? 200 सखियां आखा दियां, "एह् सदाई ऐ बावा, पागल ही ऐ, इसी अकल निं ऐ बोलने दी। साढ़ी गौरा 17 सालें दी, ते एह् ज्हारें सालें दा बुड्ढा बावा आखा दा मिगी गै ब्होने आह्ला मुड़ा।" गुस्सा चढ़ी गेआ उ'नें। फिर पार्वती दियां सखियां आखनियां, "अकल बेअकला बावा, इसी निं मूंह लाओ।" ते शिव जी ठीक आखा दे, "मिगी ब्होने आह्ला मुड़ा।" ते शुक्र ते शनि ओह्दे पैर दबा दे। भई तौले कुतै कम्म होऐ ते लंगर खु'ल्ले। इन्ने चिरै फिर कुड़ियें आखेआ, "बाबा, तूं बोला सुनदा निं ऐ, इद्धर बरात निं दिक्खी लंघदी?" उन्नै आखेआ, "बोलियां ते तुस ओ, मी थोड़े बोला, मिगी ब्होने आह्ला मुड़ा तुसें आखा ना।" महाराज, कुड़ियें गी चढ़ी गेआ गुस्सा। ओह् पार्वती दियां स्हेलियां सखियां, ते पैह्ले भुक्खे दे बंदे गी गुस्सा बी मता औंदा। भुक्ख लग्गी दी होऐ, फिर बंदा दिक्खेओ कि'यां सड़े सड़े दा बोलदा। भुक्खी दियां हां बेचारियां सवेरे, उ'नें सोचेआ पैह्ले बावे आह्ला लाज करी लैचे। ओह् 200 सखियां उ'नें बावे दियां लत्तां फड़ियां ते बावे गी धरीकन लगी पेइयां। पंज सत्त बेहियां उ'नें शनि दियां लत्तां फड़ी लेइयां, पंज सत्त बेहियां उ'नें शुक्र दियां लत्तां फड़ी लेइयां। लगियां त्रौनें बावे गी कुट्टन। धरीका दियां हां, शुक्र शनि आखा दे, "गुरु जी, चंगी परात खला देओ, एह् ते मरवाई ओड़गे ओ।" ते शिव जी बोले, "बच्चू, तुसें नहीं पता ब्याह बिच मजाक चलदा?" मैं आखेआ, पैह्ले नंबर कुड़ियें आह्ले दा होंदा, अजें साढ़ा चढ़ना ऐ। उन्नै आखेआ, "केह्?" उन्नै आखेआ, "पैह्ले नंबर इं'दा ऐ, फिर साढ़ा चढ़ना।" ते शुक्र शनि आखा दे, "गुरु जी, साढ़ा उसलै चढ़ना जिसलै मारी ओड़ङन।" जिसलै दिक्खेआ शुक्र शनि घबराई गे ना, त्रै धरीका दियां हां। शिव जी ने उस्सै मौके इ'यां मुट्ठ लेई, इ'यां संड कराइयै सुट्टियां, एड्डी एड्डियां तमूड़ियां, एड्डी एड्डियां तमूड़ियां सिड़ी गेइयां। महाराज, जेह्ड़ियां 200 सखियां बेचारियां सवेरे दियां त्यार होआ दियां, ऐसा भौर पिच्छे लाया, ऐसा तमूड़ियां पिच्छे लाइयां, कुसै दा इद्धर मूंह जा दा, कुसै दा इद्धर जा दा। बेचारियां कन्न फंडदियां, कुसै दी अक्ख इद्धर जा दी, फंडदियां फंडदियां नट्ठियां घरा गी। ते बाबा कोई जादूगर, रोंदियां करलांदियां घर गेइयां, मूंह सुज्जे दे। पार्वती ने आखेआ, "बड़ी बड़ियां तगड़ियां होइयै आई गेइयां, केह् गल्ल ऐ?" पार्वती गी ते पता हा शिव जी दी माया। केह् होआ? आखन लगियां, "पार्वती, होना केह् ऐ, अस बरात दिक्खन गेइयां, रस्ते च त्रै बावे बैठे दे, इक बुड्ढा बावा ते दो जवान बावे। पैर दबा दे। असें आखेआ, 'बावा, इद्धर बरात ते निं दिक्खी?' ते ओह् बुड्ढा बावा बोला दा, 'मिगी ब्होने आह्ला मुड़ा।' ते पार्वती, अस तेरियां सखियां सुनी सकदी तेरी निंदेआ?" उन्नै आखेआ, "नेईं सुनी ते तां ते थुआढ़ा एह् हाल होआ।" ओह् बुड्ढा बावा निं ऐ, उ'ऐ गौरा दा पति शिव ऐ। तुस कि'यां पहचानो उसी? उसी कोई बिरला पहचानदा, कोई अक्खीं आह्ला पहचानदा उसी। उ'ऐ मेरा पति, गौरा दा पति शिव। इन्ने चिरै गी बरात, बंदे आई गे, आखन लगे, "बरात।" शिव जी ने आखेआ, "भी बरात ते औग बाद च, पैह्ले मेरे दो चेले ने, एह् भुक्खे दे न, इ'नेंगी कुछ खलाई लैओ, फिर आपे बरात औग।" हिमाचल ने आखे दा ना, "में बड़ा बंदोबस्त कीते दा।" महाराज जी, शुक्र ते शनि बेद हो, जिन्नी बंदे दी, 1000 बंदे दी रुट्टी खलाई दी, सारी निंगली ओड़ी उ'नें, कक्ख नहीं छोड़ेआ। सारी लोक हैरान होई गे, चर्चा चली पेई घरे घरे, भी दो बंदे इन्नी रुट्टी खाई ओड़ी, ते जे कोई 200 बंदा आई गेआ ते उ'नें पिंड खाई ओड़ग। चंगी बरात, चंगी बरात ऐ, दो बंदे गै सब कुछ खाई गे, ते जे मते आए ते ओह् ते मुश्कल ऐ। चर्चा चली पेई, आखन लगी, लोक आखन लगी पे, "भई जेह्ड़ा जींदा रौह्ग, उ'ऐ बरात दिक्खग।" महाराज जी फिर जाइयै हत्थ जोड़े, फिर शंकर भगवान आए बराती, बड़े सोह्ने भगवान। अग्गे अग्गे बरात चला दी, देवते बी चला दे, सारे दे पिच्छे लाड़ा चला दा। ते शिव जी ढग्गे पर बेहियै चला दे, नंदी पर बेहियै। शिव जी दा बैल जेह्ड़ा, नंदी जेह्ड़ा, ओह् वाहन। आखदे शिव जी ने केह् कीता, मूंह पिछले पासै करी ओड़ेआ, पिट्ठ अगले पासै करी ओड़ी। सारे पुच्छन लगे, "महाराज जी, लाड़े दा मूंह अग्गें होंदा, तुसें पिच्छे की कीते दा?" उन्नै आखेआ, "भाई, गुरु दा मूंह चेले आह्ले पासै होना चाहिदा। जद चेले मेरे पिच्छे न ते में इं'दे अ'ल्ल पिट्ठ की करां?" सारे चेले पिच्छे नच्चा दे हे ते शिव जी ने ते उं'दे अ'ल्ल मूंह कीता। उन्नै आखेआ, "गुरु दा ते मूंह चेले अ'ल्ल होना चाहिदा, तां चेले दा कल्याण होंदा। जे गुरु पिट्ठ करी ओड़े ते चेले दा कि'यां कल्याण होना? इस करियै भाई, मी पिच्छे मूंह करियै जाना।" देवते आखदे, "तां तौले तौले निकलो, एह् बरात निं, उत्थै बेइज्जती होई जानी।" उ'नें आखना, "लाड़ा पिच्छे मूंह करियै चला।" अग्गें चली पे महाराज जी विष्णु भगवान, सब तों अग्गें कृष्ण महाराज दा गरुड़ उप्पर बैठे दे, बड़े सोह्ने भगवान। बरात कोठे उप्पर चढ़ियै दिक्खा दी, राजे हिमाचल दी पत्नी मैना आरती सजाइयै खड़ोती दी कि में जुआइया दी आरती करनी। सारे कोला अग्गें भगवान कृष्ण, कृष्ण बड़े सोहने। माता मैना नारद गी पुच्छा दी, नारद रोआ दा हा, नारद गी आखा दी, "नारद जी, एह् जेह्ड़ा सारे कोलू अग्गें आवा दा, एह् कु'न होने आह्ला मुड़ा ऐ? किन्ना सोहना ऐ कृष्ण भगवान।" एह् क्योंकि लाड़ा अग्गें चलदा हा। आखन लगा, "एह् ब्होने आह्ला मुड़ा नेईं ऐ, एह् ते ब्होने आह्ले मुड़े दा इक मुनीम ऐ, नौकर ऐ।" हां, ते फिर ब्होने आह्ला किन्ना सोहना होग? जे नौकर इन्ने सोहने न, ते ब्होने आह्ला किन्ना सोहना होग? पिच्छे आई गे ब्रह्मा, हंस उप्पर बैठे दे। आखन लगे, "गुरु जी।" पैह्ले पैह्ले लोक कोठे पर चढ़ियै बरातां दिखदे। पैह्ले पैह्ले लोक बरातां दिखदे हे, मिलनी दिखदे हे, बड़ी ध्रोई ही। अजकल लोक ना दिखदे बरात, ना दिखदे मिलनी, पैह्ले दिखदे स्टाल कुद्धर लग्गे दे। जां गलत गल्ल निं आखा दा। पैह्ले स्टालें आह्ले पास्से होग, केह्ड़ा केह्ड़ा स्टाल कुत्थै लग्गे दा, पैह्ले उसी नशाना लाई जान चाहिदा। कुसै गी कोई मतलब नहीं बराती कन्नै ते मिलनी कन्नै। मतलब एह् ऐ कि बधिया स्टाल कुस पास्से लग्गे। आखदे उस समें एह् असें बी दिक्खे दा, बरात औंदी ते सारा पिंड कोठे पर चढ़ियै दिखदा, फिर सारे लोक मिलनी दिखदे, फिर बरात खाइयै जंदी ही ते लोक फिर खंदे हे। पर अजकल ते पता नहीं लग्गा दा केह्ड़ा बराती ऐ ते केह्ड़ा दूआ ऐ, महाराज जी। स्हेई आखे दा, साढ़े रामायण च लिखे दा ऐ, भागवत च लिखे दा ऐ, "रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा।" भगवान राम सीता गी आखा दे, "सीता, ऐसा कलयुग औना ऐ कि जि'यां लोक डंगरें गी खुरली च पांदे न पट्ठे, ते डंगर इक दूए गी सिंग मारदे न ते खोंदे न, इ'यां कलयुग च बंदे ने बंदे गी सिंग मारना।" ते में दिक्खेआ, हून स्टाल जिसलै लग्गे दे होंदे ना, इक दूए कोल प्लेट पवा दे होंदे न। मेरा महा मुश्कल कपड़े बचाने पौंदे न। खोई खोई पेई जंदी ऐ, पौंदी नेईं पौंदी? एह् लिखे दा, "रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा।" कि जि'यां डंगरें गी खुरली च पट्ठे पांदे न, इ'यां मनुक्ख बी पशुएं दी तरह, मतलब, खुरली अग्गें लग्गी दी होग, खोई खोई पेई जा। वाक्या होन लगी पेई। "रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा।" मंदर, गुरुद्वारे मासा नहीं रस होग, पर मधुशाला बड़ी रहेगी। शराब आह्ली दुकाना पर लैनां लग्गी दियां होङन ते मंदरें गुरुद्वारें कोई बिरला बिरला बंदा लब्भग। एह् लिखी ओड़ी दियां पैह्ले दियां गल्लां महाराज। "रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा।" पुत्तर इन्ना चिर माता पिता दा होग जिन्ना चिर कुआरा होग। जिस दिन उन्न जनानी दा मूंह दिक्खी लिया, उस दिन माता पिता दुश्मन बनी जाङन, सस्स सौह्रा मम्मी डैडी बनी जाङन। एह् पैह्ले दियां लिखी ओड़ी दियां, रामायण च गल्ल। सालियां साढू सलाहकार बनी जाङन, भैनां भ्राऽ दुश्मन बनी जाङन। एह् लिखी दियां रामायण च गल्लां। इ'यै लेहा कलयुग औना। ते में झूठ ते नहीं आखा दा, दिक्खी लैओ तुस, जिस दिन थुआड़े घर कोई फंक्शन होग ना, ते मेरियां गल्लां चैक करी लैओ, में शास्त्रें दियां गल्लां दस्सा दा, पर अज्ज होन लगी पेइयां न। चैक करी लैओ, जिस दिन थुआड़े घर फंक्शन होग, ज्यादा सालियें साढुएं दी चला दी जां भैनें भ्राएं दी चला दी, एह् बी चैक करी लैओ। सालियें साढुएं लेई डब्बे बधिया होग, बरीक, ओह् जेह्ड़ी लिश्कनी बर्फी होंदी, होंदी नी पतली पतली बर्फी, उप्पर लिश्कना लग्गे दा होंदा। 700 रपेऽ आह्ला डब्बा, 900 आह्ला डब्बा, ते जेह्ड़े मेरे तेरे जे टुट्टे भज्जे दे, उं'दे लेई उ'ऐ लड्डू पिंडा आह्ले, 25 रपेऽ किलो आह्ले, मेसू चा आंदे दे। एह् लिखी दियां गल्लां महाराज जी, एह् लिखी दियां गल्लां पैह्ले। एह् घोर कलयुग आना। हाहाकार मचनी ऐ महाराज जी, हाहाकार मचनी ऐ। बंदे ने बंदे गी निंगलना ऐ। एह् लिखी दियां गल्लां पैह्लें। एह् बी गल्लां लिखी दियां कि घोर कलयुग आना, इन्ने टैक्स लाने न सरकार ने, प्रजा गी इन्ने टैक्स लाने न, इन्ने टैक्स लाने न कि लोकें कोल टैक्स गै निं पूरे होंदे। मकान दा टैक्स, रोड दा टैक्स, खाने दा टैक्स, चलने दा टैक्स, बिजली दा टैक्स, पानी दा टैक्स। एह् लिखे दा कि इन्ने टैक्स लग्गने न, इन्ने कि बंदे दे हत्थ खड़े होई जंदे। एह् गल्लां पूरियां रमायण च लखोई दियां। हाहाकार मचना ते होन लगी पेदा महाराज, होन लगी पेदा। साढ़ा थुआढ़ा समां खरै लंघी जाए, पर अग्गूं बुरा होना। वाकई बंदे ने बंदे गी निंगलना महाराज, बंदे ने बंदे गी निंगलना। इन्नियां महामारियां औनियां न, इन्नियां बमारियां फैलनियां न कि हर बूहे बिच डाक्टर बौह्ना ऐ। लिखी दी गल्ल। पैह्ले पैह्ले दिखदे हे कोई 10 ग्राएं च इक डाक्टर होंदा हा। अज्ज गली गली डाक्टर आई गेआ। इक दिन म्हल्ले म्हल्ले बूहे च डाक्टर बौह्ना। ते हून दिक्खी लैओ, जेह्ड़ा बंदा मर्जी दिक्खो, ओह्दे सरैह्ने एड्डा लफाफा दोआइयां ऐ। गुरु पक्का निं होग, लेकिन डाक्टर हर कुसै दा पक्का होग। ओह्दा केह् कारण ऐ महाराज? एह् राम पैह्ले सीता गी आखियै ते ऐसा ऐसा होना संसार दे बिच। तो महाराज जी, उस समय भगवान जिसले शिव दी बरात गई, ओह्दे च हर कोई गेआ, कुसै गी, सारे गी सूट ऐ। ते जेह्दे कन्नै हर कोई चले, ओह् भगवान। जित्थै भेदभाव होवे, समझ लैओ, उत्थै अजे थोड़ी कसर ऐ। परमात्मा दे घर कोई भेदभाव नहीं। और भेदभाव जिन्ना चिर बंदे दे अंदर ऐ, इन्ना चिर समझ लैना कि बंदे दे अंदर न्हेरा ऐ। पर जेह्ड़ा रब्बी पुरुष होंदा, अवतार रब्बी पुरुष, उसदे अंदर कोई भेदभाव नहीं। ओह्दा दरबार सारें लेई बराबर खु'ल्ला होंदा, सारें लेई बराबर। अज्ज अस निक्के निक्के स्वार्थ दी खातर, निक्के निक्के लोभें दी खातर, लालचें दी खातर, अपने निजी स्वार्थ दी खातर सच्चाई गी संभाला दे आं। और जिसलै सच्चाई छपदी ऐ, उसलै संसार च न्हेरा होंदा। उसलै बंदा बंदे दा बैरी बनदा ऐ, जिसलै सच्चाई लोप होवे। अज्ज सच्चाई लोप होंदी जा दी ऐ, इस करियै हर इक इंसान दे अंदर नफरत आवा दी ऐ। और जिन्ना चिर महापुरुषें दी वाणी रौह्ग, इन्ना चिर बंदे दे अंदर शांति रौह्ग। जेह्ड़े वाणी दा सहारा लैंदे न, जेह्ड़े ग्रंथें दा सहारा लैंदे न, उं'दे अंदर दया होंदी, उं'दे अंदर इंसानियत होंदी। और जेह्ड़े वाणी कोलू दूर होई गेदे न, ग्रंथें कोलू दूर होई गेदे न, ओह् ते पशु बराबर होई गेदे, पशु। आखदे, जित्थे शिव पार्वती दा ब्याह होया, ओह् जगह अज्ज बी ऐ। जिसलै केदारनाथ जाओ, ते केदारनाथ कोलू कोई 17 किलोमीटर इक साइड उप्पर त्रिजुगी नारायण दा मंदर ऐ, उत्थै शिव पार्वती दा ब्याह। अज्ज बी ओह् कुंड बला दा ऐ, इस मौके बी ओह् अग्नि बुज्झी ऐ निं, अज्ज धोड़ी अग्नि बला दी ऐ। अदुआं दा कुंड ओह् बुज्झा ही निं ऐ। जित्थै ब्रह्मा जी ने शिव पार्वती दा ब्याह पढ़ाया, अज्ज बी ओह् अग्नि प्रज्वलित ऐ महाराज, बुज्झी निं अदुआं दी। शिव जी दा ब्याह होई गेआ माता जगदम्बा पार्वती कन्नै। हून देवते हीखी लग्गे दे कि शिव जी दे घर पुत्तर होवे ते तारकासुर राक्षस मरे ते सानू स्वर्ग वापस थ्होवे। पर शिव जी ने ब्याह कीता ते ब्याह करियै ऐसा सत्संग शुरू कीता, ऐसा सत्संग शुरू कीता। देवते ब्रह्मा कोल गए, "महाराज जी, ब्याह भी होई गेआ ते साढ़ी ते डिमांड पूरी नहीं होई।" उन्हें आखेआ, "चलो चलने आं।" सारे देवता कट्ठे होए, ब्रह्मा, विष्णु, सारे देवता शिव जी कोल आए। अग्गें नंदी दरवाजे च खड़ोते दा। नंदी ने शिव पार्वती गी सनाया कि कोई सब देवता तुसें मिलन आए न। शिव जी ने पार्वती गी आखेआ, "पार्वती, तू इत्थै बौह ते मैं देवतें गी मिली आं।" जिसलै शिव जी बाहर गेटा पर देवतें गी मिलन आए ते अग्गें विष्णु, ब्रह्मा, सारे देवता खड़ोते दे। शंकर भगवान ने आखेआ, "आओ देवताओ, मेरे घर तुस आए, थुआड़ा स्वागत ऐ, दस्सो मैं केह् सेवा करां?" ब्रह्मा जी ने आखेआ, "महाराज जी, असें ते थुआड़ा ब्याह इस लेई कराया हा कि थुआड़े घर पुत्तर होग ते तारकासुर मरग, जिन्न दुनिया गी धूं देई ओड़े दा। इस मौके राक्षसें दा राज होई गेदा ऐ, हाहाकार मची दी ऐ महाराज जी, ते थुआड़े पुत्तर दी जरूरत ऐ संसार गी, ओह्दे हत्थें इन्न मरना, क्योंकि इन्न वरदान मंगे दा।" ते शिव जी आखन लगा, "भई गल्ल सुनो, पार्वती ते पुत्तर गी नहीं पैदा करी सकदी, क्योंकि पार्वती गी श्राप लग्गे दा गंगा दा। गंगा ने पार्वती गी श्राप दित्ते दा ऐ कि शिव जी दे अंश विचों तेरे पुत्तर नहीं होग। ते हून पुत्तर दी जरूरत ऐ, कि'यां होग?" उस्सा समें शंकर भगवान ने आखेआ, "देवताओ, जे तुसें गी पुत्तर चाहिदा ऐ ते तुसें इक कम्म करना पौना।" देवता आखन लगे, "बोलो प्रभु, इक केह्, दो करगे।" शिव जी ने विष्णु भगवान गी आखेआ, "प्रभु, मैं सुनेआ ऐ कि जिसलै समुंदर मंथन होया हा, समुंदर गी सोलेआ हा देवतें ते राक्षसें, उसलै तुसें इक अवतार लेआ, मोहनी अवतार। तुस 16-17 साल दी कन्या बनियै प्रकट होए हे ते तुसें ओह् अमृत राक्षसें कोलू खोहियै ते देवतें गी पलाया। पर प्रभु, उसलै मैं जैह्र पीते दा हा।" शिव जी आखन लगा, "उसलै मैं जैह्र पीते दा हा, मिगी होश नहीं ही ऐ, ओह् अवतार मैं थुआड़ा नहीं दिक्खे दा। मिगी पैह्ले ओकड़े अवतार दे दर्शन कराओ ते फिर मैं थुआड़ी मनोकामना पूरी करगा।" विष्णु भगवान ने आखेआ, "महाराज जी, ओह् अवतार मेरा ऐसा हा, मोहनी अवतार ऐ, ओह् अवतार लेआ मैं ते पूरा संसार मोही ओड़ना मैं।" शिव जी ने आखेआ, "फिर ओह् लैने पौना तुगी।" जि'यां उस्सा समें विष्णु भगवान दिखदे दिखदे 17-18 साल दी कन्या बनी, मोहनी रूप धारण करी लेआ। मोहनी होंदा ऐ कि जेह्ड़ा सारे संसार गी मोही ओड़े। विष्णु भगवान ने इक वैश्या दा रूप धारण करी लेआ, बजारू स्त्री दा, बड़ी सुंदर स्त्री बनी। विष्णु मायावी, माया कन्नै इक वैश्या बनी, बजारू स्त्री। शिव जी ओह्दे पिच्छे लगी पे। लीला भगवान दी, देवते दिक्खा दे कि लीला होन लगी पेई, अस पुत्तर मंगन आए दे कि बनी गेआ। पिच्छे पिच्छे शिव जी जा दे, अग्गे अग्गे मोहनी भगवान जा दे। आखदे मोहनी दे पिच्छे चलदे चलदे शिव जी दा अंश जेह्ड़ा ओह् धरती पर डिग्गा। जि'यां धरती पर डिग्गा ना, ब्रह्मा ने उस मौके देवतें गी आखेआ, "एह् शिव जी दा अंश चुक्को ते इसी सांभियै रक्खो ते गंगा च सुट्टो, फिर पुत्तर थ्होंग।" देवतें अग्नि देवता गी आखेआ कि तू कर एह् कम्म। अग्नि देवता ने कबूतर बने, अग्नि देवता उन्न कबूतर बनियै ओह् शिव जी दा अंश चुक्केआ ते गंगा दे विच छोड़ेआ। जि'यां गंगा विच छोड़ेआ, इ'यां गै गंगा दे विच इक बालक प्रगट होई गेआ, जिस दा नां कार्तिकेय भगवान ऐ, स्कंद भगवान। बोलो स्कंद भगवान की जय। ओह् शिव जी दा बड्डा पुत्तर होआ, स्कंद। ओह् गंगा दे विच तरदा तरदा ओह् बच्चा आवा दा हा। ख'ल्ल छे ऋषियें दियां पत्नियां गंगा स्नान करा दियां। माघ म्हीना, एह् कार्तिक म्हीना, न्हौन गेई दियां हां। पूरा म्हीना, कत्ता म्हीना लोक गंगे न्हांदे। गंगा न्हान गेई दियां हां ते गंगा मां अग्गें प्रार्थना करा दियां हां, "हे गंगा मां, इन्ना इन्ना चिर होई गेआ साढ़ा ब्याह होए दे, सानू इक पुत्तर देई ओड़।" अजें अक्खां बंद करियै प्रार्थना करा दियां हां गंगा मां अग्गें। इन्ने चिरै गी केह् दिखदियां, अक्खां खोह्लियां ते गंगा दी लैह्रें कन्नै इक बालक बड़ा सुंदर जेह्ड़ा उ'नें ऋषि पत्नियें आह्ले पासै आवा। ऋषि पत्नियें ओह् बच्चे गी लेआ, इक आखा दी मेरा ऐ, दूआ आखा दी मेरा ऐ, तीसरा आखा दी मेरा ऐ। ओह् छे ऋषि पत्नियां उस बच्चे उप्परा लड़ी पेइयां, "मेरा, मेरा, मेरा।" ओह् बच्चा बोलेआ, आखन लगा, "माताओ, लड़ो निं।" उन्न आखेआ कि इक आखा दी, "मी दुद्ध पलैना", दूआ आखा दी, "मी दुद्ध पलैना।" ओह् बच्चा बोलेआ, "माताओ, लड़ो निं, मी छे मूंह लाई लैना ते थुआढ़े छे मावें दी मनोकामना पूरी करना।" उस कार्तिकेय भगवान दे शिव कृपा कन्नै छे मुख होई गे। छे मुंहें कन्नै उ'नें छे मावें दा दुद्ध पीता। कार्तिकेय दे किन्ने मुख न? उसी सन्मुख आखदे, छे मुखें आह्ला। शिव जी दा पुत्तर सन्मुख, छे मावें दा उ'नें कट्ठा दुद्ध पीता। जिसलै छे मावें दा दुद्ध पीता, छे मूंह लाइयै, ते फिर ओह् ऋषि पत्नियां सोचा दियां, "असेंगी ते इस बच्चे दा पता गै नेईं कि कोह्दा बच्चा ऐ। असें दुद्ध बी पलाई ओड़ेआ, एह्दे मां दा निं पता, एह्दे पिता दा निं पता, एह् ते गंगा दी लैह्रें कन्नै बाह्र आया।" इस करियै गंगा दा पुत्तर होने करियै ओह्दा नांऽ स्कंद पेआ। बोलो स्कंद भगवान की जय। कत्ते म्हीनै पैदा होने करियै ओह्दा नांऽ कार्तिकेय पेआ। गंगा च पैदा होने करियै ओह्दा नांऽ स्कंद, कत्ते म्हीनै पैदा होआ ते ओह्दा नांऽ कार्तिक पेआ। छे मूंह होने करियै ओह्दा नांऽ सन्मुख पेआ। ऋषि पत्नियां सोचा दियां कि सानू पता गै नेईं बच्चा कोह्दा ऐ, पर असें दुद्ध पलाई ओड़ेआ। इन्ने चिरै गी विश्वामित्र आई गे, ऋषि विश्वामित्र, राम जी दे गुरु विश्वामित्र आए। विश्वामित्र आए, ओह् ऋषि पत्नियां आखा दियां, "महात्मा जी, असेंगी दस्सो कि बच्चा कोह्दा ऐ जिसी असें दुद्ध पलाई ओड़ेआ?" विश्वामित्र, ओह् बच्चा बोली पेआ। विश्वामित्र गी आखा दा, "महाराज जी, मेरा नांऽ पाओ, अजें मेरा नांऽ कोई निं ऐ, मेरा नामकरण संस्कार करो।" विश्वामित्र आखा दा, "में ते भ्राऽ खेतरी आं, में ब्राह्मण थोड़े आं, अजें ते मिगी ब्रह्म ऋषि दी पदवी गै निं थ्होई दी, अजें ते मिगी ब्राह्मण दी पदवी दी सर्टिफिकेट गै निं मिले दा, में तेरा नांऽ कि'यां पायां?" कार्तिकेय भगवान बोलेआ, "तुगी सर्टिफिकेट में दिन्ना, अज्ज दे बाद तुगी कोई खेतरी निं आखग, अज्ज दे बाद हर कोई तुगी ब्राह्मण और ब्रह्म ऋषि आखग, तू मेरा नांऽ पाई ओड़।" विश्वामित्र गी ब्रह्म ऋषि दी पदवी कु'न दित्ती? शिव जी दे बड्डे पुत्तर कार्तिकेय। उन्नै आखेआ, "मेरा नांऽ रक्ख।" फिर विश्वामित्र ने ओह्दा नांऽ पाया। उन्नै आखेआ, "गंगा च पैदा होने कन्नै तेरा नांऽ स्कंद होग, कत्ते म्हीने जन्म लैने कन्नै तेरा नांऽ कार्तिकेय होग, और छे मावें दा दुद्ध पीने कन्नै तेरा नांऽ सनमुख होग। एह् तेरे नांऽ होग।" उस्सा मौके ऋषि पत्नियां पुछदियां कि कु'न ऐ बच्चा? विश्वामित्र ने आखेआ, "शिव जी दा पुत्तर ऐ एह्। एह् शिव जी दा ते गंगा दा पुत्तर ऐ। इ'यां करो कि तुस इसी 3-3 म्हीने दुद्ध पलाओ, 6-6 म्हीने इसी दुद्ध पलाओ, इक इक मां। जिसलै बच्चा 3 सालें दा होग ते बापस शिव जी गी बापस देई ओड़ो, क्योंकि एह्दे कोलू बड़ा बड्डा कम्म लैना देवतें, एह्दा अवतार गै इस लेई होए दा।" उसलै 6-6 म्हीने इक मां ने दुद्ध पलाया, छे मावां हां। जिसलै ओह् बच्चा 3 सालें दा होआ ते इक दिन फिरदे फिरदे नारद कलाश उप्पर गे, देव ऋषि नारद। ते तुसें पता, जित्थै देव ऋषि नारद जान, उत्थै लड़ाई पेई जंदी, कलाश। नारद फिरदे फिरदे कलाश उप्पर गे ते पार्वती ने दिक्खेआ, मेरे गुरु महाराज आए न, ते गुरु महाराज घर औन ते भाई सेवा ते करने गै पौंदी। पार्वती दे गुरु न नारद। जिसलै दिक्खेआ गुरु महाराज आए, चाऽ चढ़ी गेआ, गुरु महाराज दी सेवा कीती, आखन लगी, "गुरु जी, कोई कथा सनाओ भगवान दी।" "गुरु जी, मेरा हत्थ दिक्खो।" कथा सनाने कोलू पैह्ले कि मेरा इन्ना चिर होआ ब्याह होए ते मेरे कर्में च पुत्तर है कि नेईं है? पार्वती आखन लगी। ते नारद जोशी बी बड़ा बड्डा हा। नारद ने आखेआ, "पार्वती, पता निं तेरे कर्में च पुत्तर है कि नेईं है, पर शिव जी दा पुत्तर 3 सालें दा होई गेआ।" जिसलै नारद ने इन्नी गल्ल आखी ते पार्वती दा ढिड्ड गेआ सड़ी। उन्न आखेआ, "ओह् पत्नी मी ते शिव जी दा पुत्तर कि'यां होई गेआ 3 सालें दा? घरा आह्ली मी ते मिगी पता गै नेईं।" नारद ते नारायण नारायण करदे गे चली, ते पार्वती कोप भवन च चली गेई। कोप भवन होंदा लड़ने आह्ला कमरा। पैह्ले लोक जिसलै मकान बनांदे हे ना राजे महाराजे, ते इक कोप भवन बनांदे हे। जि'यां कैकेयी कोप भवन च चली गेई ते राजा दशरथ पिच्छे गे, ते कोप भवन होंदा इक, जिसलै कोठी बनानी ते इक लड़ने आह्ला कमरा बनाना। पैह्ले लोक लड़दे हे दोए जी, ते उस कमरे दे अंदर बड़ियै लड़दे हे। सारे टब्बरा दे सामने नेईं लड़दे, ते साढ़ी लड़ाई दा असर कुतै बाकी आह्लें उप्पर निं होवे। अजकल ते सरेआम लाबी च जड़ंग भखदा। तो मैं सना, पार्वती कोप भवन च चली गेई। जिसलै शिव जी बाहर आए ते नंदी गी पुच्छन लगे, "नंदी, कुत्थै मां तेरी?" आखन लगी, "महाराज, उस कोप भवन च।" शंकर भगवान ने आखेआ, "कोप भवन च ते ओह् जंदा जिसलै लड़ना होवे। जिसलै मैं घरा गेआ हा बाहर, उसलै पार्वती ने मेरी आरती कीती ही, मेरी पूजा कीती ही, बड़ा शैल मूड हा, पर पिच्छों होआ केह् ऐ जेह्ड़ा ओह् कोप भवन च चली गेई? आरती करियै मिगी घरा भेजेआ। इक कम्म कर नंदी, मेरे मगरा कोई इत्थै आया ते नहीं ऐ? कोई आया है इत्थै?" आखन लगा, "प्रभु, नारद आए हे।" उन्न आखेआ, "ओहो, फिर नारद कम्म करी गेदा। जे नारद आया ते फिर कम्म होई गेदा।" शिव जी गे अंदर, "गौरा, गौरा।" गौरा नहीं बोले। शिव जी अंदर गे, आखन लगे, "पार्वती, जिसलै मैं गेआ, तू आरती कीती, पूजा कीती, हुन केह् होई गेआ तुगी?" आखन लगी, "गुरु महाराज आए दे।" उन्नै आखेआ, "गुरु महाराज केह् आखी गे?" आखा दे, "शिव जी दा पुत्तर 3 सालें दा होई गेआ। महाराज जी, मैं घर आह्ली थुआड़ी ते थुआड़ा पुत्तर 3 सालें दा कि'यां होई गेआ?" उस्सै मौके पार्वती ने कालका रूप धारण कर लिया, चंडी रूप दे गुस्से च कर लिया। शिव जी आखा दे, "शांत ते हो पार्वती।" आखन लगी, "नेईं, मिगी दस्सो कि थुआड़ा पुत्तर कि'यां होआ?" शिव जी ने आखेआ, "सुन, उस्सै मौके सामने शिव जी दे कन्नै देवते बी ऐ हे। उस्सै मौके पार्वती ने देवतें गी श्राप देई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "तुस 33 कोटि देवता ओ, तुस अज्ज दे बाद च 33 कोटि गै रौह्गे ओ, इक बी बधगे ओ नेईं।" देवता निं बधदे, देवता उन्ने गै रौंह्दे जिन्ने हैन। थुआड़ी वृद्धि निं होग। दूसरा, एह् मेरा श्राप ऐ, अग्नि देवता ने कबूतर बनियै मेरे पति दा अंश मुंहा च पाया, जा, में तुगी श्राप दिन्नी आं, अग्नि, तुगी श्राप दिन्नी आं, अज्ज दे बाद च तू अबक्खे अबक्खे खागा, तेरे बिच लोक बकरे दे सिर बी भुन्नगन, तेरे बिच लोक कूड़ा करकट बी फूकगन, क्योंकि तू पवित्र मन्नेआ गेआ, पर जो गंद ऐ, ओह् तुगी खाने पवा करग। अग्नि गी श्राप देई ओड़ेआ। फिर पार्वती ने कबूतर गी श्राप दित्ता, क्योंकि कबूतर बने ना अग्नि देवता। उन्नै आखेआ, "जा, कबूतर बनियै तू मेरे पति दा अंश मुंहा च पाया ते गंगा च सोड़ेआ, मैं तुगी श्राप दिन्नी आं कि जेह्ड़े लोक कोठे उप्पर कबूतर रखङन, ओह् कंगाल होई जाङन, उं'दे घर कलह कलेश पेदा रौह्ग, बेबरकती उं'दे घर बास करग, जेह्दे कोठे उप्पर कबूतर बैठे दा ऐ।" कबूतर रक्खने आह्ले बंदे गी तुस हालत दिक्खेओ कुतै, चैक्क करेओ कुतै उ'नेंगी, सुखी ना भला, नेईं सुखी होई सकदे। सुखी ओह् बंदा होंदा, एह् निं कि पैसा होवे ते बंदा सुखी होंदा। पैसा होवे, सुख नेईं होवे ते ओह् पैसा किस कम्मा दा? सुखी होना इक अलग चीज ऐ, शांति मना च, सुख, प्रेम, एह् अलग चीज ऐ। माता पार्वती ने श्राप दित्ता कि कबूतर रक्खने आह्ला कदें सुखी नेईं होंदा। महाराज जी, जिसलै श्राप दिंदी गेई पार्वती, शिव जी ने आखेआ, "पार्वती, चुप रहो, ऐवें देवतें गी श्राप देई जा दी ऐं। तू याद कर, तुगी श्राप लग्गे दा, मेरे अंश च ते तेरे पुत्र बी नहीं होई सकदा, तू कैल्ली गुस्से च श्राप देई जा दी ऐं?" इस मौके तारकासुर ने हाहाकार मचाए दा संसार दे विच। इस मौके मेरे पुत्र दी जरूरत ऐ, क्यों कि एह् मरग राक्षस ते देवतें दा राज होग। पार्वती गी चेता आई गेआ, ओह्, मिगी ते श्राप लग्गे दा ऐ, मिगी ते पुत्र गी जन्म गै नहीं देई सकदी, मिगी ते श्राप दित्ते दा गंगा ने। गंगा ने आखे दा, "बेशक तू शिव पत्नी होगी, पर शिव जी दे अंश च तेरे पुत्र नहीं होग, शिव जी दे अंश च पुत्र मेरे होग, मेरा पुत्र होग।" उस्सै समें महाराज जी, जिसलै पार्वती दा गुस्सा शांत होआ, पार्वती गी पता लग्गा कि मी ते पुत्र गी जन्म नहीं देई सकदी, पर चलो, जेह्ड़ा शिव जी दा पुत्र ऐ, ओह् मेरा गै पुत्र ऐ। पार्वती शिव जी गी आखन लगी, "भोले बाबा, मिगी फिर ओह् पुत्र दस्सो जेह्ड़ा थुआड़ा 3 सालें दा होई गेदा, ओह् मेरा गै बच्चा।" शिव जी गे पार्वती गी लेइयै, ओह् ऋषि पत्नी उस बच्चे गी पाले दा, ओह् 3 सालें दा होई गेदा। उ'नें ऋषि पत्नी ओह् बच्चा पार्वती गी दित्ता, ओह्दा नांऽ कार्तिकेय होआ। फिर पार्वती ने उस बच्चे गी लेआ, आखन लगी, "भोले बाबा, इस बच्चे दा जन्मदिन में मनाना हून, बर्थडे मनाना, क्योंकि मेरा बच्चा मिगी थ्होया, में जन्मदिन मनाना, पर एह्दा जन्मदिन में गंगा दे किनारे मनाना, क्योंकि एह्दा गंगा च जन्म होया।" गंगा दे घाट उप्पर पार्वती ने कार्तिकेय दा, अपने बड्डे पुत्तरा दा जन्मदिन मनाया। हून जन्मदिन जिस दिन बच्चे दा होंदा, फिर बच्चे गी सारे लोक गिफ्ट दिंदे, दिंदे न, गिफ्टां दिंदे न। सारे कार्तिकेय गी गिफ्ट दित्ती, सारे देवते। ते हून पार्वती ने भी गिफ्ट देनी। ओह् जिसलै जन्मदिन मना दे हे, ते उत्थे इक हुहू नां दा गंधर्व जेह्ड़ा मोर बनियै ते नच्चा दा हा, मोर बनियै। जि'यां तुस दिखदे निं ऐ, जिसलै रासलीला करन औंदे ते इ'यां पूरे मोर बने दे होंदे। ओह् गंधर्व मोर बनियै ते नच्चा दा हा। पार्वती ने कार्तिकेय गी गोदी च पाए दा हा। कार्तिकेय ने जिद्द कीती, आखन लगा, "मां, मी एह् मोर लैना, मोर लैना, मोर लैना।" माता पार्वती ने सोचेआ, "हून बच्चे गी कोई गिफ्ट देने पौनी।" माता पार्वती ने गंगा जल लेआ, ओह् जेह्ड़ा गंधर्व मोर बनियै नच्चा दा हा, उसी सच्चें गै मोर बनाई ओड़ेआ। इस करियै कार्तिकेय कैह्दी सुआरी करदा? मोरा दी। कैह्दी? मोर। बाबा बालक नाथ भी मोरा दी सुआरी करदा। कार्तिकेय गै बाबा बालक नाथ बने। बाबा बालक नाथ कार्तिकेय दा अवतार। उन्न ब्याह नहीं कीता। इस करियै मोर वाहन देई ओड़ेआ, पार्वती ने गिफ्ट देई ओड़ी अपने पुत्तरा गी कि जा तू एह्दी सुआरी कर। फिर उस कार्तिकेय गी देवतें सेनापति बनाया। सेनापति बनाइयै उस बच्चे ने तारकासुर गी मारेआ। तारकासुर गी मारने दे बाद च देवतें गी स्वर्ग वापस दुआया। सारा संसार सुखी होई गेआ। और ओह् शिव जी दे पुत्तर हत्थें ओह्दी मौत होई ते देवते सुखी होए। एह् लीला याज्ञवल्क्य मुनि ने भरद्वाज ऋषि गी सनाई। वैसे ते शिव दे दो पुत्तर न, इक कार्तिकेय, इक गणेश। ते बड्डा पुत्तर जेह्ड़ा ओह् कार्तिकेय। इं'दे दौनें च शिव पार्वती दा इक बी है नहीं। पार्वती ने जन्म इ'नें दौनें गी नहीं दित्ते थे। सनांदे, इक दिन पार्वती स्नान करा दी ही ते पार्वती ने कार्तिकेय गी ड्योढ़ी च बाह्ले दा, कुसै गी अंदर नहीं आन देआं, मैं स्नान करा दी। उद्धरा शिव जी आई गे। कार्तिकेय गी पता हा मेरा पिता, पिता गी थोड़े रोकी सकदा हा। जिसलै शिव जी अंदर लंघी गे, पार्वती पुच्छा दी, "तुस कि'यां अंदर आए? मी ते अपना बच्चा ड्योढ़ी च खलेरे दा।" पार्वती ने कार्तिकेय गी डांटेआ, निक्खरेआ, "तुगी भी ड्योढ़ी च खलेरेआ हा, कुसै गी अंदर नहीं आन देआं, फिर कि'यां?" उन्न आखेआ, "मिगी डांटना नहीं ऐ, मी तेरा पुत्तर नहीं ऐ, मी गंगा दा पुत्तर आं, मैं शिव जी दा पुत्तर आं।" पार्वती गी बड़ी ठोकर लगी, बड़ा दिल दुखी होआ। उन्न आखेआ, "जे मेरा अपना पुत्तर होंदा ते एह् गल्ल नहीं आखदा।" पार्वती दुखी रौह्न लगी पेई। इक दिन शिव जी ने पुच्छेआ, "पार्वती, तू दुखी रौह्नी, की रौह्नी ऐ?" उन्न आखेआ, "महाराज, मिगी ओह् पुत्तर चाहिदा ऐ जेह्ड़ा मेरी आज्ञा दा पालन करे, जेह्ड़ा मेरी, मेरा पुत्तर खुआए।" उसी शिव पुत्तर कोई नहीं आखे, उसी हर कोई गौरा दा पुत्तर आखे। एह् बड्डा शिव जी दा पुत्तर ऐ, उसी कोई गौरा दा पुत्तर आखे, फिर मी खुश होना। ते बच्चे गी ते मैं जन्म नहीं देई सकदी। ते बाबा, मिगी इक ऐसा बेटा चाहिदा जेह्ड़ा मेरा गण खुआए, मेरी आज्ञा दा पालन करे, जेह्ड़ा गौरा दा पुत्तर खुआए। जि'यां अस आखने, "गौरा दा लाडला गणेश मनावां मैं।" शिव जी ने आखेआ, "जा पार्वती, जिसलै तू स्नान करगी ना, ते बुटना मलगी।" पैह्ले लोक बुटना मलियै न्हौंदे, हून ते शैम्पू चली पे, उसलै बुटना मलदे। जा, जिसलै तू बुटना मलगी, ते जेह्ड़ा बुटना बची जाग ना, ओह्दा इक पुतला बनाइयै मेरे कोल लेई आनेआं। मैं ओह्दे बिच प्राण पांग, जीवात्मा पांग। शिव जी ने आखेआ, क्योंकि मेरा नाम मृत्युंजय ऐ। पार्वती ने बड़ा सुंदर इक बुटने दा बालक बनाया, बड़ा सुंदर। शिव जी कोल लेई आई, बोले, "बाबा, एह्दे च प्राण पाओ, एह्दे च आत्मा पाओ।" शंकर भगवान ने संजीवनी विद्या कन्नै उस विच प्राण पाए, ओह् होआ गणेश भगवान। बोलो गणेश भगवान। ओह् गौरा दा पुत्तर होआ। दूआ पुत्तर इस चाल्ली पार्वती गी होआ। जिसलै शिव जी दा पुत्तर, गौरा दा पुत्तर गणेश होआ, ते पार्वती इक दिन आखन लगी, "भोले बाबा, में बड्डे पुत्तरा दा जन्मदिन मनाया हा ते हुन में निक्के दा बी मनाना।" गणेश दा बी जन्मदिन मनाना, पर में गणेश दा जन्मदिन स्वर्ग च जाइयै मनाना। जि'यां अस कोई जन्मदिन पैलेस करी लैन्ने आं बधिया, हुन ओह् देवते हे, देवते बी भाई स्वर्ग कोलू बड्डे केह्ड़ा पैलेस ऐ? बड्डे लोकें दियां बड्डियां गल्लां। जेह्ड़े मेरे थुआड़े जे न, ओह् खेतरा च गै टैंट लाइयै कम्म चलाई ओड़दे। ते जेह्ड़े बड्डे न भाई, उ'नें फिर बड्डा कोई पैलेस दिक्खना, ओह्दे कोलू बड्डे बड्डा दिखदे, केईं होटल दिक्खन लगी पौंदे। ते में सना दा हा, इ'यां गै पार्वती आखा दी, "में अपने पुत्तरा दा जन्मदिन स्वर्ग च मनाना।" शिव जी आखन लगे, "ठीक ऐ।" स्वर्ग च त्यारी होई गेई गणेश दा जन्मदिन मनाने लेई, शिव जी दा जन्मदिन मनाने लेई, एह् पुत्तरा दा पूरा बंदोबस्त होई गेआ। जिसलै जन्मदिन मनाना हा ते सारे देवता गिफ्टां लेइयै आए। हुन गिफ्ट देनी होंदी जन्मदिन पर, मबारक देनी होंदी। सारे देवता जिसलै मबारक देइयै चली गे पार्वती गी, इन्ने चिरा गी शनि महाराज आए। शनि, जिसलै शनि आए, सूरज पुत्र शनि आए, शनि माता ने दरवाजे दे बाहर आके आखेआ, "माता, मबारखां न बेटे दियां जन्मदिना दी।" ते माता पार्वती बोली, आखन लगी, "शनि, तुगी मेरे बच्चे दे जन्मदिना दी खुशी है नहीं? सारे देवता कोल होइयै मबारक देआ दे, ते तू गेटा च गै मबारक देआ दा, दिक्खा दा बाहरा ही ते मबारक देआ दा, तुगी खुशी नहीं है मेरे बच्चे दी?" उन्नै आखेआ, "माता, मिगी खुशी है तेरे बच्चे दी, पर मिगी सराप है, मी शनि आं, मैं जेह्दे आह्ले पासै दिक्खना, ओह्दा नुकसान होई जंदा, ओह्दी मृत्यु होई जंदी, ओह्दे पर साढ़ सती चली पौंदी ऐ। इस करियै मैं कुसै अ'ल्ल दिक्खी निं सकदा। मी निं चांह्दा कि मैं तेरे पुत्तरा गी दिक्खां ते तेरे पुत्तरा दी मृत्यु होई जाए, जां तेरे पुत्तरा दा कोई नुकसान होई जाए, जां तेरे पुत्तरा पर साढ़ सती चलन लगी पवै।" पार्वती आखन लगी, "नेईं, ओह् संसार च लोकें च चलदा ऐ। मी ते पार्वती आं, मी ते गौरा, मी ते जगत मां, मेरे पुत्तरा दा तू कक्ख निं बगाड़ी सकदा।" उन्नै आखेआ, "मां, मिगी मजबूर निं कर, क्योंकि मिगी सराप लग्गे दा कि जेह्दे आह्ले पासै तू दिखगा, ओह्दे उप्पर साढ़ सती चली पौग, मृत्यु दा योग बनी जाग, ओह्दे उप्पर एक्सीडेंट दा योग बनी जाग।" पार्वती पुछदी, "शनि, तुगी कु'न सराप दित्ता? एह् सराप तुगी कैह्ली लग्गा? कु'न दित्ता? सना हां मिगी।" शनि आखन लगे, "माता, एह् सराप मिगी मेरी घर आह्ली ने दित्ता, मेरी पत्नी ने।" उन्नै आखेआ, "ओह् की दित्ता तेरी पत्नी ने?" शनि आखदा, "सुन माता, मैं सूरज दा पुत्र है, मेरा नां शनि है।" सूरज दा गै पुत्र जमराज होया ते सूरज दा गै पुत्र शनि होया। मी सूरज पुत्र शनि ही, मी बड़ा सुंदर होंदा रेहा। मेरा काला रंग नहीं ही, मेरा बड़ा गोरा रंग हा, बड़ा शैल हा। काला ते मिगी मेरी घर आह्ली ने कीते दा सराप देई। उस्सै मौके शनि महाराज केह् आखा दे? आखा दे, "माता सुन, कि मिगी कि'यां सराप मेरी पत्नी ने दित्ता ऐ। मेरी पत्नी दा नांऽ कंकाली, ओह् विश्वकर्मा दी पुत्री ऐ, ओह्दा नांऽ कंकाली। ओह् बी बड़ी सुंदर है ते मैं बी बड़ी सुंदर है। इक दिन अस दोए ब्याह कीता ते सैर करने वास्ते स्वर्ग चली गे, घूमने वास्ते। जि'यां अस जन्ने आं कुतै देहरादून जन्ने आं, कुतै अमृतसर जन्ने आं घूमन ब्याह करियै, इ'यां गै देवते बी स्वर्ग जंदे। आखा, ब्याह कीता ते अस घूमन स्वर्ग च चली गे। जिसलै स्वर्ग बिच गे ते उत्थै अग्गें अप्सरां नच्चा दियां हां। अप्सरां नच्चा दियां हां स्वर्ग दे बिच इंद्र दियां अप्सरां, ते मी बड़ा सुंदर हा, घरै आह्ली मेरे कन्नै बैठी दी ही। जि'यां अस कोई फिल्म दिक्खन चली जाचै, इ'यां गै अप्सरां, ओह् अप्सरां कन्नै कन्नै नच्चा दियां ते कन्नै कन्नै मेरे आह्ले पासै दिक्खा दियां। ओह् मेरे अ'ल्ल दिक्खा दियां हां, में उं'दे आह्ले पासै दिक्खा दा हा। पैह्ले ते दिक्खना शुरू होआ, फिर ओह् मेरे अ'ल्ल दिक्खियै हस्सन लगी पेइयां, में बी हस्सन लगी पेआ। जिसलै साढ़ी आपूं बिच्चें अक्खें कन्नै अक्खां लड़ियां, घरै आह्ली मिगी कोल दिक्खा दी, ओह् बथ्हेरी मेरी बांह् फड़ा दी, पर मी सुंदरता दा अभिमान ऐ। अभिमान बंदे गी कुसा दा होई जा, मता बंदा सैल होवे, ओह् बी टकाई करियै निं पकड़दा। मते बंदे कोल पैसे होन, टकाई करियै ओह् बी निं पकड़दा। अभिमान होई जंदा बंदे गी। ओह् मता सुंदर छोड़ो, कुसै ने 2000 दा सूट पाए दा होवे, ओह् निं टकाई करियै पकड़दा। सूट गै कोई सैल पाई लै, कोई 1500 दा, महाराज, उ'नें गी दिक्खेओ टौर। तो आखा दा सुंदर ही, मी घरै आह्ली दे आखे निं लग्गेआ। इत्थूं सिद्धा लिंक होई गेआ कि ओह् स्वर्ग दियां अप्सरां मिगी घर मिलन औन लगी पेइयां। में बी उ'नेंगी मिलन लगी पेआ चोरी चोरी। ओह् मिगी मिलदियां हां, में उ'नेंगी मिलदा हा। मेरी घरै आह्ली ने मिगी बड़ा समझाया, मेरी पत्नी ने मिगी बड़ा समझाया, पर मी पत्नी दे आखे निं लग्गा, क्योंकि अभिमान हा मिगी शलैपे दा। जिसलै नेईं आखे लग्गा, इक दिन मेरी पत्नी ने मिगी सराप देई ओड़ेआ। केह् सराप दित्ता? "जा, तुगी अपनी सुंदरता दा अभिमान ऐ, तू जित्थै जन्ना उत्थै स्त्रियें कन्नै नजरां मलाना, क्योंकि तू सुंदर आ, तुगी मी सराप दिन्नी आं, अज्ज दे बाद तू काला स्याह् होई जा, तेरा रंग काला स्याह् होई जाए। अज्ज दे बाद जेह्दे आह्ले पासै तू दिखगा, ओह्दे उप्पर मृत्यु दा योग बनी जाना।" एह् मेरी घरै आह्ली ने मिगी सराप देई। अदुआं दा मेरा रंग काला स्याह् होई गेदा। तुस जित्थै शनि दी मूर्ति दिखगे ओ, तुसें काली गै नजर औंदी ना। आखा, उस दिना दा मेरा रंग, मेरी सुंदरता खत्म होई गेई। मेरी पत्नी ने मिगी सराप दित्ता। ते दूसरा, जित्थै बी तुस शनि दी मूर्ति दिखगे ओ, नजरां ओह्दियें पैरें च होग। मी कुसै अ'ल्ल दिक्खी बी निं सकदा, क्योंकि जे मी कुसै अ'ल्ल दिक्खना ते ओह्दे बेचारे दा मृत्यु योग बनी जंदा। इस करियै मी हून कुसै अ'ल्ल दिखदा बी है निं। एह् मिगी सराप ऐ लग्गेआ। इस करियै मां, मी तेरे पुत्तरा अ'ल्ल दिक्खना ते तेरे पुत्तरा दा नुकसान होई जाना। मेरी मबारक लेई लै ते मिगी बाह्रा गै जान दे। उन्नै आखेआ, "नेईं, मेरे पुत्तरा गी निं तेरा असर होना, तू आ कोल होइयै मबारक दे।" उन्नै आखेआ, "मां, मिगी मजबूर निं कर।" उन्नै आखेआ, "नेईं।" जिसलै महाराज जी माता पार्वती ने मजबूर कीता, शनि ने जि'यां पिट्ठ परती, गणेश आह्ले पासै दिक्खेआ ते गणेश दा सिर उड्डी गेआ। सिर पता गै निं लग्गा कुद्धरै गेआ। शनि दे दिखदे गै गणेश दा मृत्यु होई। इस करियै लोक आखदे नी, टिबड़ा दसदे, एह्दे पर शनि चला दा। शनि चले ते मृत्यु दा योग बनी जंदा। गणेश दा सिर उड्डी गेआ शनि दे दिखदे। जिसलै गणेश दा सिर उड्डी गेआ, पार्वती रोन लगी पेई, पिट्टन लगी पेई, आखन लगी, "मेरा पुत्तर जिंदा निं होआ ते में सारे संसार दे लोकें दे बच्चे खाई ओड़ङ, में कुसा दा बी बच्चा जिंदा निं छोड़ङ।" हाहाकार मची गेई। उस्सै मौके पार्वती ने कालका रूप धारण करी लेआ। हाहाकार, देवते सारे शिव जी कोल आए, "महाराज जी, संसार एह् ते।" माता पार्वती आखन लगी, "में संसार दा कोई बच्चा गै निं छोड़ङ, मेरा बच्चा जिंदा होऐ।" फिर शिव जी ने उसलै एह् गल्ल आखी कि जा विष्णु, सुदर्शन चक्र लेइयै उत्तर पासै जा, उत्तर पासै जेह्ड़ा पैह्ले तुगी कोई लब्भग, ओह्दा सिर कट्टियै लेई आयां। उस्सै मौके विष्णु सुदर्शन चक्र लेइयै उत्तर पासै गे, अग्गें इक हाथी दा बच्चा, हाथनी सूई दी ते ओह्दा बच्चा। विष्णु भगवान ने सुदर्शन चक्र कन्नै उस हाथी दे बच्चे दा सिर कट्टेआ, शिव जी गी दित्ता। शिव जी ने गणेश दे सिरा पर रक्खेआ ते गणेश, उस दिना कोलू गणेश गी हाथी दा मुख लग्गी गेआ। पैह्ले हाथी दा मुख नहीं, पैह्ले बड़ा सुंदर है गणेश। कृष्ण गै गणेश ऐ, कृष्ण गै गणेश ऐ, कृष्ण गै गणेश बने दे। पार्वती ने तपस्या कीती कृष्ण दी, कृष्ण ने आखेआ, "वरदान मंग।" उन्नै आखेआ, "मेरे घर पुत्तर बनी जा।" पैह्ले कृष्ण गै आंगर लेखा सुंदर गणेश हे, फिर हाथी दा मुख लग्गी गेआ उसी। शिव जी ने उसी जींदा कीता। पार्वती आखन लगी, "एह् हाथी दा मुख लाया, मी खुश हैनी।" उसलै फिर देवतें पार्वती गी खुश करने लेई आखेआ, "जा पार्वती, बेशक इसी हाथी दा मुख ऐ, सारे देवी देवते च पैह्ले पूजा एह्दी कीती जा। कोई बी ब्राह्मण पूजा कराग, कोई बी पूजा कराग, पैह्ले गणेश मनाया जाग। जिन्ने धोड़ी गणेश दी पूजा नहीं पैह्ले होग, इन्ने धोड़ी कुसा बी देवी देवता दी पूजा उसी नहीं फल मिले। जा, तेरे पुत्रा दी सब तो पैह्ले पूजा कीती जा।" फिर पार्वती खुश होई। इस करियै सारे कोलू पैह्ले गणेश मनाया जंदा। बोलो गणपति भगवान की जय। गौरा मैया की जय। शंकर भगवान की जय। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। तो अज्ज कथा गी इत्थे विराम। पंडित जी आरती त्यार करा दे न, कल फिर 12 बजे कथा शुरू करगे। आओ, इक भजन गाने आं, फिर आरती करने आं। फिर उसदे बाद च, आरती दे बाद च सारी संगत ने लंगर प्रसाद खाइयै जाना, जिदा इंतजार है। तो आओ, भजन लास्ट गाइए, फिर आरती करिए। हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम